ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान् शृण्वन्नोतिभिः सीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रेवतो। ओं श्रीमहागणाधिपतये नमः। ओं श्रीमहासरस्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम। अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः। पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्षाय नमः। आचम्य ओं केशवाय स्वाहा। ओं नारायणाय स्वाहा। ओं माधवाय स्वाहा। ओं गोविन्दाय नमः। विष्णुवे नमः। ओं मधुसूदनाय नमः। ओं त्रिविक्रमाय नमः। ओं वामनाय नमः। ओं श्रीधराय नमः। ओं ऋषिकेशाय नमः। ओं पद्मनाभाय नमः। ओं दामोदराय नमः। ओं संकर्षणाय नमः। वासुदेवाय नमः। ओं प्रद्युम्नाय नमः। ओं रुद्धाय नमः। पुरुषोत्तमाय नमः। ओं अधोक्षजाय नमः। ओं नारसिंहाय नमः। ओं अच्युताय नमः। ओं जनार्दनाय नमः। ओं उपेन्द्राय नमः। ओं हरे नमः। ओं श्रीकृष्णाय। ओं श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः। उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः येते भूम्बारकाः येते शाम्विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे। ओं भूः ओं भुवः ओं सुवः ओं महः ओं जनः ओं तपः ओं दच्यों तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओं पूज्यतेर्सम्प्रतं ब्रह्म भूर्भुवत्सुवरं मम पातदुर्दक्षयद्वारा श्रीपरमेश्वरमुद्देश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं शुभाभ्यां शुभे शोन्मूर्ते श्री महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्वेतवराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमभाजे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरुर दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य वायुव्यप्रदेशे कृष्णा गोदावरी मध्यप्रदेशे समस्तदेवता ब्राह्मणः हरिहरगुरुजनवृन्दो अस्मिन् वर्तमानव्यावहारिकचान्द्रमानेन स्वस्ति श्रीविजयनाम संवत्सरे उत्तरायणे वसन्तऋतौ चैत्रमासे कृष्णपक्षे त्रयोदश्यान्तिथौ वासरः वासरस्तु सौम्यवासरे भौमवासरे सुवासरे सुनक्षत्रे शुभयोगे शुभकर्णायां विशेषविशिष्टायां शुभतिथौ श्रीमान् श्रीवत्सगोत्रोद्भवस्य वल्ली सुब्रह्मण्य शर्मनामदेस्य धर्मपत्नी समेतस्य सकुटुम्बस्य भानगस्य श्रीमान् मैत्रेय सुगोत्रोद्भवस्य शिवरामप्रसाद शर्मनामदेस्य धर्मपत्नी समेतस्य सकुटुम्बस्य भानगस्य क्षेमस्थैर्यवीर्यभयारोग्यैश्वर्यावृद्ध्यर्थम् उल्लुट्लुगोत्रोद्भवस्य अनिलकुमार नामदेस्य धर्मपत्न्याः प्रवीणा नामदेस्य कुमार्याः ज्ञापिकचतुर्नामदेस्य भारद्वासगोत्रोद्भवस्य दिनेश वरप्रसाद नामदेस्य धर्मपत्न्या स्निग्धा नामदेस्य सानुकूलगोत्रोद्भवस्य राधाकृष्णमूर्ति नामदेस्य धर्मपत्न्या लेरु नामदेस्य कुमारस्य वेंकटसुरेशबाबु नामदेस्य गीता नामदेस्य श्रीकरदत्त नामदेस्य द्वितीय कुमारस्य बालांजनेय नामदेस्य धर्मपत्न्या पद्मश्री नामदेस्य श्रीमन्नारायण नामदेस्य विप्पलगोत्रोद्भवस्य श्रीकांत नामदेस्य धर्मपत्न्या प्रीति नामदेस्य कर्मिलगोत्रोद्भवस्य कृण्मय नामदेस्य धर्मपत्न्या धीरज नामदेस्य कुमार्याः मानसा नामदेस्य रामानुगोत्रोद्भवस्य पवनकुमार नामदेस्य धर्मपत्न्या लक्ष्मी प्रसन्ना नामदेस्य यजमानस्य पितृः श्रीनिवासनामदेस्य यजमानस्य मातृः पद्मावती नामदेस्य यजमानस्य भ्रातृः किरणकुमार नामदेस्य गंगागोत्रोद्भवस्य परमेश्वरराव नामदेस्य धर्मपत्न्या बालामणि नामदेस्य कुमारस्य राजेश्वरराव नामदेस्य कुमार्याः भारती नामदेस्य चन्नलगोत्रोद्भवस्य राजकुमार नामदेस्य धर्मपत्न्या अनन्तलक्ष्मी नामदेस्य शशिप्रियतम नामदेस्य सौभाग्य नामदेस्य बुलबालगोत्रोद्भवस्य मोहनरेड्डी नामदेस्य धर्मपत्न्या सुलोचना नामदेस्य कुमारस्य अश्विन कुमार नामदेस्य उदयशंकर नामदेस्य प्रश्नगुरुगोत्रोद्भवस्य सत्यनारायण नामदेस्य धर्मपत्न्या नामदेस्य लिंगमूर्ति नामदेस्य श्राविश्रवंती नामदेस्य तनय नामदेस्य प्रवीण नामदेस्य आदित्य नामदेस्य अब्लुबेन गोत्रोद्भवस्य कनकप्प नामदेस्य विजय नामदेस्य कलमिल गोत्रोद्भवस्य लक्ष्मारेड्डी नामदेस्य धर्मपत्न्या सुगुणा नामदेस्य जितेन्द्र रेड्डी नामदेस्य लक्ष्मीप्रिया नामदेस्य कुमार्याः साईश्रेष्ठ नामदेस्य त्रिविक्रम रेड्डी नामदेस्य श्रीनिवास रेड्डी नामदेस्य धर्मपत्न्या राधिका नामदेस्य आश्रित रेड्डी नामदेस्य ऐनाकुलगोत्रोद्भवस्य मोहन रेड्डी नाम कृष्णमोहन नामदेस्य चरकुनलगोत्रोद्भवस्य विजय कुमार नामदेस्य शांडिल्यस गोत्रोद्भवस्य राधा कृष्णमूर्ति नामदेस्य सनातन गोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामदेस्य यजमानस्य मातृः भूदेव नामदेस्य यजमानस्य धर्मपत्न्याः महालक्ष्मी नामदेस्य दीपक संपत्कुमार नामदेस्य भावनी नामदेस्य पुनकसल गोत्रोद्भवस्य नवनीतन नामदेस्य कुमार्याः साईलक्ष्मी नामदेस्य द्वितीय कुमार्याः दैल्य नामदेस्य पैडबाल गोत्रोद्भवस्य चिट्टिबाबु नामदेस्य यजमानस्य मातृः रत्न नामदेस्य धर्मपत्न्याः दुर्गा सुब्रह्मण्येश्वर नामदेस्य लोकेश माधवराव नामदेस्य कुमार्याः कात्यायन नामदेस्य राजपूत गोत्रोद्भवस्य कडेप्प नामदेस्य धर्मपत्न्या ज्योतिलक्ष्मी नामदेस्य कुमारस्य मुंजोयप्प नामदेस्य सागरचंदप्प नामदेस्य बदिडबल गोत्रोद्भवस्य वेंकटनरेंद्रराव नामदेस्य रामलक्ष्मी नामदेस्य मणिकृष्ण नामदेस्य हेमबिंदु नामदेस्य द्वितीय कुमार्याः स्वादिबिंदु नामदेस्य गौतम गोत्रोद्भवस्य हैमावती नामदेस्य कुमारस्य शिवराम नामदेस्य सकुटुम्बस्य नाबेल गोत्रोद्भवस्य वेंकटेश्वरराव नामदेस्य धर्मपत्न्या रमादेवी नामदेस्य गार्ग गोत्रोद्भवस्य रामचंद्र शर्मा नामदेस्य
नाबिलगोत्रोद्भवस्य रमेश नामधेयस्य धर्मपत्न्याः शैलजा नामधेयस्य कुमारस्य प्रदीप नामधेयस्य कुमार्याः श्रेया नामधेयस्य गार्गोत्रोद्भवस्य रामचंद्र शर्मा नामधेयस्य धर्मपत्न्याः पद्मावती नामधेयस्य आश्रित नारायण नामधेयस्य कुमार्याः मेघना नामधेयस्य आत्मनाथ शर्मा नामधेयस्य गोमती नामधेयस्य कौंडिन्य गोत्रोद्भवस्य प्रवीण कुमार नामधेयस्य धर्मपत्न्याः नागवाण नामधेयस्य सांग्यास गोत्रोद्भवस्य वीरजार नामधेयस्य धर्मपत्न्याः जयलक्ष्मी नामधेयस्य भोगेन्द्रनाचार्य नामधेयस्य कौशिक गोत्रोद्भवस्य रामाराव नामधेयस्य कुमारस्य दिवाकर नरसिंह सुब्रह्मण्यन नामधेयस्य पिंगलसुगोत्रोद्भवस्य राम मोहन राव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य अलवेल मंगातायर नामधेयस्य सूर्यनारायण प्रसाद सकुटुम्बस्य भानगस्य सैंडल सुगोत्रोद्भवस्य वेंकट सूर्यनारायण शास्त्री नामधेयस्य धर्मपत्न्याः उमादेव नामधेयस्य सुब्रह्मण्य राघवेंद्र महत् नामधेयस्य कुमार्याः रेणु रुक्मिणीदेव नामधेयस्य कन्मनल गोत्रोद्भवस्य राधाकृष्ण नामधेयस्य धर्मपत्न्याः श्रीरायण नामधेयस्य कुमारस्य श्रीधर नामधेयस्य लावण्य नामधेयस्य अयोध्य गोत्रोद्भवस्य विजय भास्कर नामधेयस्य सुधा माधवी नामधेयस्य कल्याण श्रीनिवास नामधेयस्य धर्मपत्न्याः शीला नामधेयस्य दया नामधेयस्य सरल कुमार नामधेयस्य उल्लुट्ल गोत्रोद्भवस्य कोटय्य नामधेयस्य धर्मपत्न्याः हेमावती नामधेयस्य कुमारस्य सतीश बाबू नामधेयस्य धर्मपत्न्याः अरुणा नामधेयस्य कुमारस्य सुधीर नामधेयस्य धर्मपत्न्याः प्रशांति नामधेयस्य वशिष्ठ ऋषि गोत्रोद्भवस्य नीरज कुमार नामधेयस्य प्रीति नामधेयस्य कृतन नामधेयस्य धनुंजय गोत्रोद्भवस्य लक्ष्मी नरसिंहराज नामधेयस्य यमुना देव नामधेयस्य विनोद रंगराज कुमार नामधेयस्य धर्मपत्न्याः गीता लक्ष्मी नामधेयस्य गौतम राज कुमार नामधेयस्य विवेक वर्मा नामधेयस्य एनकुल गोत्रोद्भवस्य बारापल्ली श्रीनिवासराव नामधेयस्य धर्मपत्न्याः कुमार नामधेयस्य श्रीहर गोत्रोद्भवस्य राघव रेड्डी नामधेयस्य धर्मपत्न्याः अल्वेलम्मा नामधेयस्य मधुसूदन रेड्डी नामधेयस्य धर्मपत्न्याः सरिता नामधेयस्य कुमार्याः विनयश्री नामधेयस्य अभिराम नामधेयस्य कुमारस्य राजशेखर रेड्डी नामधेयस्य धर्मपत्न्याः आनंदी नामधेयस्य अभिराम नामधेयस्य अश्वित नामधेयस्य सुरेश कुमार रेड्डी नामधेयस्य धर्मपत्न्याः सिंधूरी नामधेयस्य सैंडल्स गोत्रोद्भवस्य भास्कर नामधेयस्य मंजुनाथ नामधेयस्य स्नेहा नामधेयस्य पद्मजा राव नामधेयस्य मिलिटल गोत्रोद्भवस्य श्रीनिवास राव नामधेयस्य धर्मपत्न्याः जयश्री नामधेयस्य कीर्ति प्रतिष्ठ नामधेयस्य हरदास गोत्रोद्भवस्य वंशी माधव नामधेयस्य धर्मपत्न्याः वेंकट पद्मा सुमंता नामधेयस्य वेंकट पद्मा हिंदू ज्ञान मनोज्ञा नामधेयस्य श्री त्रिपुर शिवसाई अभिज्ञान्य नामधेयस्य श्रीवत्स गोत्रोद्भवस्य लक्ष्मी नरसिंहराव नामधेयस्य सावित्री देव नामधेयस्य मुरलीकृष्ण नामधेयस्य भरणीकृष्णमल नामधेयस्य हरदास गोत्रोद्भव सुब्रह्मण्य शास्त्री नामधेयस्य सूर्यभास्कर नामधेयस्य वेंकटेश्वर नामधेयस्य अरविंद नामधेयस्य सूर्यनारायण मूर्ति नामधेयस्य प्रज्वल नामधेयस्य निर्मल सिंधु नामधेयस्य वेंकट पद्मावत नामधेयस्य विजय सौम्य नामधेयस्य आनंद सुब्बलक्ष्मी नामधेयस्य शेषबाबु नामधेयस्य ललिता जानकी नामधेयस्य सतीश नामधेयस्य वशिष्ठ नामधेयस्य कौशिक गोत्रोद्भवस्य सुब्रह्मण्यन नामधेयस्य धर्मपत्न्याः विजयलक्ष्मी नामधेयस्य कौशिक काश्यप गोत्रोद्भवस्य भाद्रवर सुतेश नामधेयस्य उषा गायत्री नामधेयस्य शिवांशी नामधेयस्य पुलगोल गोत्रोद्भवस्य सुलोचना देव नामधेयस्य कुमारस्य रमेश कुमार नामधेयस्य धर्मपत्न्याः गीता सुधा नामधेयस्य सुनील चौधरी नामधेयस्य सुरेश बाबू नामधेयस्य ज्योतिर्मय नामधेयस्य ईश्वर आदित्य नामधेयस्य दापल गोत्रोद्भवस्य नागेश्वर राव नामधेयस्य धर्मपत्न्याः नागमणि नामधेयस्य सतीश नामधेयस्य हर्षिका नामधेयस्य कौंडिन्य गोत्रोद्भवस्य गुरुदत्त प्रसाद नामधेयस्य शुभलक्ष्मी नामधेयस्य शशांक नामधेयस्य कृष्णरंग नामधेयस्य सुमनेल गोत्रोद्भवस्य वेंकट मारुति सुमन नामधेयस्य नीलुट्ल गोत्रोद्भवस्य वांजनेय नामधेयस्य धर्मपत्न्याः उमादेव नामधेयस्य लहरिका नामधेयस्य पशुलेट गोत्रोद्भवस्य सोमशेखर नामधेयस्य धर्मपत्न्याः वेंकटदुर्गा नामधेयस्य पैडपाल गोत्रोद्भवस्य अप्पाराव नामधेयस्य सूर्यनारायण नामधेयस्य सत्यनारायण नामधेयस्य अप्पल नरसिंह नामधेयस्य भार्गव नामधेयस्य हरदास गोत्रोद्भवस्य भट्टा ब्राह्मण सुब्रह्मण्यान्य नागराज शर्मा नामधेयस्य धर्मपत्न्याः पद्मा नामधेयस्य कौशिक कुमार नामधेयस्य कुमार्याः लंबेश्वर नामधेयस्य हरदास गोत्रोद्भवस्य सीतारामಯ್ಯ नामधेयस्य वेंकट पद्मा आनंद पद्मनाभ शर्मा नामधेयस्य धर्मपत्न्याः रमादेव नामधेयस्य किशोर नामधेयस्य रघुराम नामधेयस्य राजेश्वर राव नामधेयस्य पद्मतुलसी नामधेयस्य मैथिली नामधेयस्य कौंडिन्य गोत्रोद्भवस्य वेंकट राजशेखर नामधेयस्य भार्गवी नामधेयस्य कुमार्याः नारायण नामधेयस्य गार्गेश गोत्रोद्भवस्य जगन्नाथ नामधेयस्य निर्मला देव नामधेयस्य लक्ष्मी नारायण स्वर्ण कुमार नामधेयस्य कवनाथ गोत्रोद्भवस्य पवन कुमार नामधेयस्य श्रीलक्ष्मी नामधेयस्य जनकुल गोत्रोद्भवस्य सुब्बाराव नामधेयस्य दिव्य वेंकटदाक्षायण नामधेयस्य वंशी नामधेयस्य समता नामधेयस्य श्रीविष्णु गोत्रोद्भवस्य जयद प्रसाद नामधेयस्य वरलक्ष्मी नामधेयस्य चैतन्य क्रांति नामधेयस्य स्वाति नामधेयस्य मधुजल गोत्रोद्भवस्य कौशल्यम नामधेयस्य पुष्पलता नामधेयस्य जयवन शेखर रेड्डी नामधेयस्य धर्मपत्न्याः सुमना नामधेयस्य अश्विता नामधेयस्य विनगल गोत्रोद्भवस्य वेंकटरामाराव नामधेयस्य नागमणि नामधेयस्य हेमंता नामधेयस्य कौशिक गोत्रोद्भवस्य वेंकट सूर्यनारायण नामधेयस्य लक्ष्मी कौशल्य नामधेयस्य हेमंत कल्याण नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य सीतारामांजनेय नामधेयस्य चिंतामण नामधेयस्य रघु नामधेयस्य धर्मपत्न्याः विजय नामधेयस्य कुमारस्य प्रणव नामधेयस्य द्वितीय कुमारस्य प्रणील नामधेयस्य वेंकटरामकृष्ण राव नामधेयस्य धर्मपत्न्याः इंद्र नामधेयस्य अभिराम नामधेयस्य हे कृष्ण नामधेयस्य रवींद्र नामधेयस्य धर्मपत्न्याः तला नामधेयस्य कुमार्याः वैष्णवी नामधेयस्य जंगबाल गोत्रोद्भवस्य सनत कुमार नामधेयस्य धर्मपत्न्याः राधा नामधेयस्य कौशिक गोत्रोद्भवस्य श्रीनिवास मूर्ति नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य कनकदुर्ग वीरप्रसाद नामधेयस्य विश्वज्ञ गोत्रोद्भवस्य लक्ष्मी नरसिंहराव नामधेयस्य धर्मपत्न्याः करकरत्ना नामधेयस्य शिवा नामधेयस्य इंद्रप्रियदर्शन नामधेयस्य नाबिल गोत्रोद्भवस्य श्री कृष्ण भगवान नामधेयस्य सकुटुम्बस्य सभानगस्य
क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यभैरारोग्यैश्वर्यावृद्ध्यर्थं धर्मार्थकामोक्षेतर्विदबलपुरुषार्थसिद्ध्यर्थं मनोवाञ्छार्थं इष्टकाम्यार्थफलसिद्ध्यर्थम् आदित्याम्बिका विष्णुगणनाथमेत श्रीभवान्यङ्करदेवता कृपाकटाक्षाभिवृद्ध्यर्थम् आदित्याम्बिका विष्णुगणनाथमेत श्रीभवान्यङ्करदेवता प्रीत्यर्थं महान्यासपूर्वक अन्योन्यब्राह्मणसहायेन एकादशरुद्रवाराभिषेचनं करिष्ये आदौ शरीरशुद्ध्यर्थं महान्यासपारायणं करिष्ये ओम अधातः पंचांगरुद्राणाम् ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते वृषभारूढनकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं नमस्ते रुद्रमन्यवौ तोतेषवे नमः। नमस्ते स्तुधन्वने बाहुभ्यां तदे नमः। या तेषु शिवतमाशवं बभूवते दनुः जुवाद्रव्याय तवतया नो रुद्रमुडया। ओम नमो भगवते रुद्राय नमो पूर्वांगरुद्राय नमः। महादेवं महात्मानं महापातकनाशं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं निधनपतये नमः। निधनपतान्तिकाय नमः। ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः। हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः। सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः। दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः। भवाय नमः भवलिङ्गाय नमः। शर्वाय नमः शर्वलिङ्गाय नमः। शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः। ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः। आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः। परमाय नमः परमलिङ्गाय नमः। एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गगुस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम्। ओं नमो भगवते रुद्राय मम ओं दक्षिणाङ्गरुद्राय नमः। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं शिवमेकपरमं देशकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं सिं अपैतु मृत्युरमृतं नागनवैवस्वतो नोभयं कृणोतु पर्णं वनस्पतेर्वाभिनश्येयतागुं रैः सचतान्नस्य चीपतिः। ओं नमो भगवते रुद्राय सिं ओं पश्चिमाङ्गरुद्राय नमः। वानं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं वामे सिक्तेधरं देवकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं वां प्राणानां ग्रन्थिरसुद्रोमापशान्तकः तेनान्येनाप्यायस्व। नमो रुद्राय विष्णुवे मृत्युर्मे पाहि सदाशिवम्। ओं नमो भगवते रुद्राय वां ओं उत्तराङ्गरुद्राय नमः। यत्र कुत्रस्ते तन्देवं सर्वव्यापिनमेश्वरं यल्लिङ्गं पूजयन्नित्यं यकाराय नमो नमः। ओं भूर्भुवस्वः ओं यं यो रुद्राग्नव्याप्स्योषधीश यो रुद्राविश्वाभुवनावेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु। ओं नमो भगवते रुद्राय यं ओं ऊर्ध्वाङ्गरुद्राय नमः। ओं भूर्भुवस्वः ओं नं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। संवर्ताग्निदडितप्रदीप्तकनवप्रस्वर्धिते जोमयं गम्भीरध्वनिसाम्यजनकं ताम्राधरं सुन्दरम् अर्धेन्दुद्युतिलोलपिङ्गलजटाभारप्रबद्धोर्गं वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रं तं पूर्वं मुखं शूलिनः। ओं नमो भगवते रुद्राय नमो पूर्वमुखाय नमः। भूर्भुवस्वः ओं भूर्भुवस्वः ओं मम घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः। कालाभ्रभ्रमराज्ञनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणिप्रोद्गीर्णदमिष्ट्राङ्कुरं सर्पप्रोतकपालसुक्तिसकलव्याकीर्णसच्छेखरं वन्दे दक्षिणमेश्वरस्य कुलं भ्रूभङ्गरौद्रं मुखम्। ओं नमो भगवते रुद्राय मम ओं दक्षिणमुखाय नमः। मम ओं दक्षिणमुखाय नमः। ओं भूर्भुवस्वः ओं सिं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनादिभवे भवस्वमां भवोद्भवाय नमः। प्रालेय जलमिन्दुकुन्दधवलङ्गोक्षेरफेन प्रमं भस्माभ्यक्तमनङ्गदेहदाहनज्वालावलीलोचनं ब्रह्मेन्द्रादिमरुद्गणैः स्तुतिपतैरभ्यर्चितं योगिभिर्वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थानोर्मुखं पश्चिमम्। ओं नमो भगवते रुद्राय सिं ओं पश्चिममुखाय नमः। ओं भूर्भुवस्वः ओं वां वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। गौरं कोङ्गमवङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुगण्डस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणलसंसक्तकर्णोत्मलं स्निग्धं बिम्बफलादरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे पूर्णशशाङ्गमण्डलनिभं वक्त्रं हरस्योत्तरम्। ओं नमो भगवते रुद्राय वां ओं उत्तरमुखाय नमः। ओं भूर्भुवस्वः ओं यम् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवम्। ओं भूर्भुवस्वः व्यक्तगुणेत्रं वरदरं षट्त्रिंशत्त्वात्मकं तस्मादुत्तमतत्त्वमक्षरमिदं ध्येयं सदा योगिभिः। ओङ्कारादिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मादिसूक्ष्मात्परं शान्तं पञ्चममेश्वरस्य वदनं व्याप्तितेजोमयम्। ओं नमो भगवते रुद्राय यं ओं ऊर्ध्वमुखाय नमः। पूर्वे पशुपतिः पातु दक्षिणे पातु शङ्करः पश्चिमे पातु विश्वेशो नीलकण्ठस्ततोत्तरे ईशान्यां पातु मे शर्वो ह्याग्नेयां पार्वतीपतिः नैऋत्यां पातु मे रुद्रो वायुव्यां नीललोहितः ऊर्ध्वे त्रिलोचनः पातु अधरायां महेश्वरः। एताभ्यो दशदिग्भ्यश्च सर्वतः पातु शङ्करः। नारुद्रो रुद्रमर्चयेत् न्यासपूर्वकं जपहोमार्चनाभिषेकं विधिं व्याख्यास्यामः। ओं
या ते रुद्रशवा तनोरघोरपापकाशनीतयानस्तनवाचन्दं यागिरिचन्दाब्जाकशीः शिखायै नमः अस्मिन्महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवादि तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मजे शिरसे नमः सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्यां तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्मजे ललाटाय नमः हगुंसस्सु षद्वसुरन्तरिक्षसद्धोता वेदिषदतिथिर्दुरोणसतो वृषद्वरसुसद्व्योमसदब्जा गोजारुतजा अद्रिजारुतं बृहतो ब्रुवोर्मध्याय नमः त्रयम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिबन्धनानुच्चोर्मुक्षीयमावृतात् नेत्राभ्यां नमः नमस्रुत्याय च मथ्याय च नमः काट्याय नीप्याय च सूद्याय सरस्याय च मोनाद्याय च वैष्णदाय च कर्णाभ्यां नमः मानसोगेदनि येमानायुष्मानो गोषमानो स्वेशुरीरशः वीरान्मानोर्द्रभामितोवदीर्घविष्पन्दो नमदा विदेमते नासिकायै नमः वदत्यधनुस्सगुं सहस्राक्षते शुदे निशिरशल्यानामुखाजिवनस्सुम्ना भवा मुखाय नमः नीलग्रीवाशितकण्ठा शर्वाधक्षमाचराः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वान् धन्मदे कण्ठाय नमः नीलग्रीवाशितकण्ठा दिवगुं रुद्रा उपसृताय तेषागुं सहस्रयोजनेव धन्वान् धन्मदे उपकण्ठाय नमः नमस्ते अस्त्वायुधायानाताय दृष्णवे उभाभ्यामतये नमो बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां नमः याते हेतुमेष्टमहस्ते बभूते दनुहूते यास्मान् विश्वतस्मै अक्ष्मया परिभुजा उपबाहुभ्यां नमः ये तीर्थानि प्रचरन् सृगावन्तो निषङ्गः ये तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि धन्वते हस्ताभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यां सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादिभवे भव स्वमां भवोद्भवाय नमः अङ्गुष्ठाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमदाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः तर्जनीभ्यां नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते रुद्रूपेभ्यः मज्जिमाभ्यां नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् अनामिकाभ्यां नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवोऽमेऽस्तु सदा शिवोऽं कनिष्ठकाभ्यां नमः नमो किर्केभ्यो देवानां हृदयेभ्यः हृदयाय नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमः पृष्ठाय नमः नमस्तक्षभ्यर्तकारेभ्यश्च वो नमः कक्षाभ्यां नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्यदिशाञ्जपतये नमः पार्श्वाभ्यां नमः विद्यन्दनःवर्धिनो विशल्यो बाणवागुमताने सन्नस्येषवाभुरस्य निषङ्गतिः जठराय नमः ओम हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेकाशे सदाधारपृथिवीं दियामुते मां कस्मै देवाय हविषा विधेयमानाभ्यै नमः मेढुष्टमजवदमजवो न सुमना भवा परमे वृक्षाय धन्यधाय कृत्वमजानाद्रपणाकम्यव्रदागहे कट्यै नमः ये तेषां ये भूतानामधिपतयो विशिखासकवर्धिनः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि धन्मजे गुह्याय नमः येन्नेषु विद्यन्ते पात्रेषु जनानो ये पतां तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि धन्मजे अण्डाभ्यां नमः ससराजातवेदाः अक्षरं परमं पदं वेदानागं सर्वस्थिरमुत्तमं जातवेदसे शिरसि माता ब्रह्मभूर्भुवत्सुवरम् अपानाय नमः मानो महान्तमतमानो अर्भगं मानोक्षन्तमतमानोक्षतं मानोऽधिपितरं मोदमातरं प्रियामानस्तन्वो रुद्रेशः ऊरुभ्यां नमः एषते रुद्रभागस्तञ्जुषस्वतेन वसेन परोमूजुवतोति ह्यवततधन्वापिनाकहस्तकृतिवसाः जानोभ्यां नमः सगुं दृष्टजित्स्वमपाबाहुषध्योर्ध्वधन्वा प्रतिहिताभिरस्ताः बृहस्पते प्रदीयारथेन रक्षोः मित्रागुम् अपपादमानः जङ्गाभ्यां नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं चेत् सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु गुल्फाभ्यां नमः ये पदाम्बद्रक्षैलप्रदाय विविधः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वान् धन्मजे पादाभ्यां नमः अधिवोचति वक्ता प्रथमो देव्य पशुगो हेगुः सर्वाण्यम्येन सर्वाश्च यादुधान्यः कवचाय नमः नमो बिल्मिने च कवच्ने नमः श्रुताय च श्रुतसेनाय च उपकवचाय नमः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढे अथो ये सत्त्वानोहन्तेभ्यो कर्म नमः तृतीयन्नेत्राय नमः प्रमुञ्चधन्वनसमुभयोरार्तियोर्जाम्यास्सते हस्तैषोः पराता भगोबा अस्त्राय फटो ये एतावन्तस्य भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि धन्वसे इति दिग्बन्धः ॐ नमो भगवते रुद्राय नमस्कारन्यसे तु ॐ मूर्ध्यै नमः नम्नासिकाय नमः ॐ ललाटाय नमः ॐ मूर्ध्यै नमः नम्नासिकायै नमः ॐ ललाटाय नमः भम्मुखाय नमः गं कण्ठाय नमः वं हृदयाय नमः तें दक्षिणहस्ताय नमः रुं वामहस्ताय नमः द्रान्नाभ्यै नमः यं पादाभ्यां नमः ससरा जातवे सज्जो जातं प्रपद्यां सज्जो जाताय वै नमो नमः भवे नातिभवे भव सुमां भवोद्भवाय नमः पादाभ्यां नमः
वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रबन्धाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः ऊर्वमध्यमाभ्यां नमः अघोरेभ्यथ घोरेभ्य घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते रुद्रूपेभ्यः हृदयाय नमः नमो तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ओं मुखाय नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे सुतदा शिवम् मूर्धे नमः अस्य श्री हंस गायत्री महास्तोत्र महामन्त्रस्य आत्मानुषी परमात्मा देवता व्यक्ता गायत्री छन्दः संन्यासध्याने विनियोगः हंसाम् अङ्गुष्ठाभ्यां नमः हंसीं तर्जनीभ्यां नमः हंसो मध्यमाभ्यां नमः हंसैः अनामिकाभ्यां नमः हंसो कनिष्ठिकाभ्यां नमः हंसः करतलकरपृष्ठाभ्यां नमः हंसां हृदयाय नमः हंसीं शिरसे स्वाहा हंसों शिखाय वष्टो हंसैं कवचाय हंसौं नेत्रत्रयाय वष्टो हंसहस्राय भुडुभूर्भूत्सुरामिति इति दिग्बन्धः ध्यानं गमागमस्थङ्गगनादिशून्यं चिद्रोपदेपं दिम्रापहारं पश्यामते सर्वजनान्तरस्थं नमामि हंसं परमात्मरूपं देहो देवालयः प्रोक्तो जीवो देवः सनातनः त्यजेदज्ञानं निर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत् हंसः परमहंसः सोऽहं हंसः सोऽहं हंसः हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् ॐ इन्द्रादीन् दिक्षु विन्यस्य ॐ भूर्भुवः स्वः ओं नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च त्राता रवीन्द्रमविता रवीन्द्रगुं हवे हवे सो भगुंसो रवीन्द्रं हुवेन चक्रं पुरो होतमिन्द्रगुः स्वस्तिनो मघवाधात्येन्द्रः ओं नमो भगवते रुद्राय ओं पूर्वदिग्भागे ओं पूर्वदिग्भागे ललाटस्थाने इन्द्राय नमः पूर्वदिग्भागे ललाटस्थाने इन्द्राय नमः ओं भूर्भुवः स्वः ओं नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च त्वन्नो अग्नेवर्णस्य विद्वान् देवस्य हेडो वयासिष्ठाः ज्येष्ठो वह्नितमस्सोऽसु जानो विश्वाद्वेषागुं सिप्रं मुग्ध्यस्मतो नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय च शिवद्राय च ओं नमो भगवते रुद्राय नम ओं आग्नेयदिग्भागे नेत्रयोस्ताने आग्नेयदिग्भागे नेत्रयोस्ताने अग्नये नमः ओं भूर्भुवः स्वः ओं सुगन्नः ओं नमः शंभवे च यो भवे च नमः ओं भूर्भुवः स्वः ओं नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च सुगन्नः पन्थामभयं कृणोतु यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यषिञ्जन्त देवाः तदस्य चित्रकं हविषाय जाम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च ओं नमो भगवते रुद्राय ओं दक्षिणदिग्भागे कर्णयोस्ताने दक्षिणदिग्भागे कर्णयोस्ताने यमाय नमः ओं भूर्भुवः स्वः ओं भं नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च हसुन्वन्तमयजमानमित्यस्तेनस्येत्यां तस्करस्यान्वेषे अन्यमस्मदिच्च सातयित्या नमो देवनिरुते तुभ्यमस्तु नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च ओं नमो भगवते रुद्राय भं ओं नैऋत्यदिग्भागे मुखस्थाने निरृतये नमः ओं भूर्भुवः स्वः ओं भूर्भुवः स्वः ओं गं नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वर्णेः भोज्यऋषुकं समाना इह प्रमोषेः नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च ओं नमो भगवते रुद्राय ओं गं ओं नमो भगवते रुद्राय ओं गं ओं पश्चिमदिग्भागे बाहुस्थाने वरुणाय नमः पश्चिमदिग्भागे बाहुस्थाने वरुणाय नमः ओं भूर्भुवः स्वः ओं भं ओं भूर्भुवः स्वः ओं वं नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च आनो नियुद्भिश्शतनिभिरध्वरगुं सहस्रणिभिरुपयाहि यज्ञं वायो अस्मिन् हविषमादयस्व यूयं पात स्वस्तिभिः सदा नः नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च ओं नमो भगवते रुद्राय वं वायुदिग्भागे नेत्रयोस्ताने वायुवे नमः ओं भूर्भुवः स्वः ओं तें वैगुं सोमव्रते नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च महेश्वराय नमः शिवाय शवद्राय च वैगुं सोमव्रते तव मनस्तनोषु विव्रतः प्रजावन्तो धीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी
ओम नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय शोधराय च ओम नमो भगवते रुद्राय तें ओम उत्तरदिग्भागे जठरस्थाने कुबेराय नमः ओम भूर्भुवस्वः ओम रुं नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय शोधराय च तमीशानञ्जगतस्तस्तु शस्पतिं धियं जन्ममवसे होमहे वयं पूषा नो यथा वेद सामस दुर्दे रक्षिता वायुरदब्धस्वस्तये नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय शोधराय च ओम नमो भगवते रुद्राय रुं ओम ईशान्यदिग्भागे रुं ओम ईशान्यदिग्भागे नाभिस्थाने ईशानाय नमः ओम भूर्भुवस्वः ओम द्रां अस्मै रुद्रा ओम नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय शोधराय च अस्मै रुद्रा मेहना पर्वतासो वृत्रहत्यभरहुतो सजोषाः यस्संसतेस्तु वतेदायि वज्रेन्द्रज्येष्ठा अस्मामवन्तु देवाः नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय शोधराय च ओम नमो भगवते रुद्राय द्रां ओम ऊर्ध्वदिग्भागे मूर्ध्निस्थाने आकाशाय नमः ऊर्ध्वदिग्भागे मूर्ध्निस्थाने आकाशाय नमः ओम भूर्भुवस्वः ओम यं नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय शोधराय च स्योनापृथिविभवान् रुक्षरा निवेशने यच्छा न शर्म सप्रताः नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय शोधराय च ओम नमो भगवते रुद्राय यं ओम पादयोस्थाने मूर्ध्नि ओम नमो भगवते रुद्राय यं ओम पादयोस्थाने कुबेराय नमः पादयोस्थाने पृथिव्यै नमः ओम भूर्भुवस्वः ओम मम विभूरसि प्रवाहनो रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः ओम नमो ओम अं शिखायै नमः ओम भूर्भुवस्वः ओम आं वह्निरसि हव्यवाहनो रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः आं शरसे नमः ओम भूर्भुवस्वः ओम इं स्वात्रोऽजिप्रजयता रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः इं मूर्ध्ने नमः ओम भूर्भुवस्वः ओम इं तुथोऽसि विश्ववेदा रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः ईं ललाटाय नमः ओम भूर्भुवस्वः ओम वुं उसिगसि कविरौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः उं नेत्राभ्यां नमः ओम भूर्भुवस्वः ओम वुं अंगारिरसबम्बारे रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः ओम कर्णाभ्यां नमः ओम भूर्भुवस्वः ओम अरुं अवस्युरसिदवस्वान् रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः रुं मुखाय नमः ओम भूर्भुवस्वः ओम अरुं सुन्ध्योरसिमार्जालीयो रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः रुं कण्ठाय नमः ओम भूर्भुवस्वः ओम अलुं सम्राटसकृसानो रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः लुं बाहुभ्यां नमः ओम भूर्भुवस्वः ओम अलुं परिषद्योऽसि पवमानो रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः अलुं हृदयाय नमः ओम भूर्भुवस्वः ओम यें प्रतक्वासि नभस्वान् रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः यें नाभ्यै नमः ओम भूर्भुवस्वः ओम ऐं असमृष्टोऽसि हव्यसूदो रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः ऐं कट्यै नमः ओम भूर्भुवस्वः ओम अर्धधामासि सुवर्ज्योति रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः ओम ऊरोभ्यां नमः ओम भूर्भुवस्वः ओम औं ब्रह्मद्योतिरसि सुवर्धामा रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः औं जानोभ्यां नमः ओम भूर्भुवस्वः ओम अं अजोस्येकपाद्रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः अं जङ्घाभ्यां नमः ओम भूर्भुवस्वः ओम अहः अहिरसि बुद्न्यो रौद्रेणानिकेन पाहिमाग्नेऽपि प्रीहिमामाहिगुंसेः
अहः पादाभ्यां नमः त्वगस्तिगतैः सर्वपातैः प्रमुच्यते सर्वभूतेषु अपराजितो भवति ततो भूतप्रेतपिशाचबद्धब्रह्मराक्षसेक्षयमदूतशाकिनी डाकिनी सर्पस्वापतस्करज्वराद्युपद्रवगुजोपघाताः सर्वे ज्वलन्तं पश्यन्तु मां रक्षन्तु मम सकुटुम्बानां रक्षन्तु मनोज्योतिर्जुषतामाज्यं विच्छिन्नं यज्ञपुंसमिमं दधातु बृहस्पतिस्तनुतामिमन्नो विश्वे देवा इहमादयन्तां पादाभ्यां नमः अबोध्यग्निः समिधाजनानां प्रतिधेनुमिव इति मुषासं यः पायुवप्रवयामुज्जिहानाः प्रबाणवस्य श्रुतेनागमच्च मुखाय नमः गुह्याय मुखाय नमः ओम अग्निर्मूर्धादिवः ककुत्पतिः पृथिव्या इम् अपागुं रेतागुं सजन्वते नाभ्यै नमः मूर्धानं दिवो अरतिं पृथिव्या वै स्वानुरमृताय जातमग्निं कविगुं सम्राजमतिथिं जनानामासन्नापात्रं जनयन्तु देवाः कंठाय नमः मर्माणि ते वर्मभिश्चादयामि सोमस्त्वा राजामृतेनाभिवस्तां वरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जयन्तन्त्वामनुमदन्तु देवाः अभ्यै नमः ओं जातवेदा यदि वा पावकोऽसि वैश्वानरो यदि वा वैद्युतोषेशं प्रजाभ्यो यजमानाय लोकं वोर्ज्यं पुष्टिं ददद्भ्यावुर्स्वा शिरसे नमः ब्रह्मात्मन्वदसृजता तदकामयता समात्मनावद्ययेति आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रेता तस्मै दशमुखं होतः प्रत्यशृणोतु स दशहूतो भवतु दशहूतो हवैनामैषः तं वा एतं दशहूतकं सन्तं दशहोतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रेता तस्मै सप्तमगुं होतः प्रत्यशृणोतु स सप्तहूतो भवतु सप्तहूतो हवैनामैषः तं वा एतगुं सप्तहूतगुं सन्तं सप्तहोतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रेता तस्मै षष्ठगुं होतः प्रत्यशृणोतु स षड्ढूतो भवतु षड्ढूतो हवैनामैषः तं वा एतगुं षड्ढूतगुं सन्तं षड्ढोतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रेता तस्मै पञ्चमगुं होतः प्रत्यशृणोतु स पञ्चहूतो भवतु पञ्चहूतो हवैनामैषः तं वा एतं पञ्चहूतगुं सन्तं पञ्चहोतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रेता तस्मै चतुर्थगुं होतः प्रत्यशृणोतु स चतुर्हूतो भवतु चतुर्हूतो हवैनामैषः तं वा एतं चतुर्हूतगुं सन्तं चतुर्होतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रेता तस्मै चतुर्होतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वहि देवाः तमब्रवीत् त्वं वै मेनेदिष्टगुं होतः प्रत्यश्रौषीः त्वयेनाख्यातारयिते तस्मान्नुहैनागुश्चतुर्होतार इत्याचक्षते तस्माच्चुश्रूषः पुत्राणागुं हृद्यतमः नेदिष्टो हृद्यतमः नेदिष्टो ब्रह्मणो भवति य एवं वेद इत्यात्मरक्षा कर्तव्या ओम येनेदं भूतं भुवनं भविष्यत्परिगृहीतमृतेन सर्वं येन यज्ञस्त्रायते सप्तहोता तन्मे मनस्य वसङ्कल्पमस्तु येन कर्माणि प्रचरन्ति धीरायतो वाचा मनसा चारुयन्ति यत्सम्मितं मनः सञ्चरन्ति प्राणिनस्तन्मे मनस्य वसङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपसो मनीषिणो यज्ञे कृण्वन्ति वितथेषु धीराः यदपूर्वं यक्ष्मन्तं प्रजानान्तन्मे मनस्य वसङ्कल्पमस्तु यत्प्रज्ञानमुत चेतो धृतिश्चरज्योतिरन्तरमृतं प्रजासु यस्मान्न ऋते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनस्य वसङ्कल्पमस्तु सुषारधिरस्वानि वयं मनुष्यान्मे नियुते पशुभिर्वाजिनीवान् हृत्प्रविष्टं यदचरं यविष्ठं तन्मे मनस्य वसङ्कल्पमस्तु यस्मिन् रुचः सामयजोगुंषि यस्मिन् प्रतिष्ठारशनाभाविभाराः यस्मिद्गुश्चत्तगुं सर्वमोतं प्रजानान्तन्मे मनस्य वसङ्कल्पमस्तु यदत्र षष्ठं त्रिशतगुं सुवीर्यं यज्ञस्य गुह्यं नवनावमाय्यं दशपञ्चत्रिगुंशतं यत्परन्तन्मे मनस्य वसङ्कल्पमस्तु यज्जाग्रतो दूरमुदयितु सर्वं तत्स्वप्तस्य तथैवेति दूरङ्गमं ज्योतिषाञ्ज्योतिरेकं तन्मे मनस्य वसङ्कल्पमस्तु येनेदं विश्वं जगतो बभूव ये देवापि महतो जातवेदाः
तदेवाग्निस्तद्वायुस्तत्सूर्यस्तदु चन्द्रमास्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ये नद्योः पृथिवी चान्तरिक्षं च ये पर्वताः प्रदिशो दिशश्च तेनेदं जगद्व्याप्तं प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ये मनो हृदयं ये च देवा ये दिव्यापो ये सूर्यरश्मिः ते श्रोत्रे चक्षुषे सञ्चरन्तं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु अचिन्त्यन्त्याप्रमेयञ्च व्यक्ताव्यक्तपरञ्च यतो सूक्ष्मात् सूक्ष्मतरं ज्ञेयं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु एकादशशतं च सहस्रं चायुतं च नियुतं च प्रयुतं चार्बुदं च न्यर्बुदं च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ये पञ्चपञ्चादशशतकं सहस्रमयुतं न्यर्बुदं च ते अग्निचित्तेष्टकास्ताकं शरीरं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् यस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यस्यैतं धीराः पुनन्ति कवयो ब्रह्माणमेतन्त्वावृणुतमिन्दुं स्थावरं जङ्गमं द्यौराकाशं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरं चैव यत्तत्पराच्चैव यत्परं यत्परात् परतोऽधीसं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरं ब्रह्म तत्परात् परतो हरिः यत्परात् परतो ज्ञेयं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु या वेदादिषु गायत्री सर्वव्यापी महेश्वरी अर्घ्यजुस्सामाथर्वैश्च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यो वै देवं महादेवं प्रयतः प्रणवस्वचिः यस्सर्वे सर्ववेदैश्च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु प्रयतः प्रणवोङ्कारं प्रणवं पुरुषोत्तमम् ओङ्कारं प्रणवात्मानं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु योऽसौ सर्वेषु वेदेषु पठ्यते ह्ययमीश्वरः अकायो निर्गुणो ह्यात्मा तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु गोभिर्जुष्टन्धनेन ह्यायुषा च बलेन च प्रजया पशुभिः पुष्कराक्षं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरे रम्ये शङ्करस्य शिवालये देवतास्तत्र मोदन्ति तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरावासा हिमवद्गिरिकन्यका नीलकण्ठं त्रिनेत्रं च तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्त उत विश्वतस्पात् सम्बाहुभ्यां नमति सम्पतत्रैर्ध्या वा पृथिवी जनयन् देवयेकस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु चतुरो वेदानधीत सर्वशास्त्रमयं विदुः इतिहासपुराणानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु मानो महान्तमतमानोऽर्भकं मानोक्षन्तमतमानोक्षितं मानोधिः पितरं मोदमातरं प्रियामानस्तन्वो रुद्ररीरिषस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु मानस्तोकेतनये मानायुष्मानो गोषुमानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रभामिदोवदीर्घविश्वं धनुसाविदेमते तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु अर्धकं सत्यं परं ब्रह्मपुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरे तं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ॐ कद्रुद्राय प्रचेतसे मीढुष्टमायितव्यदे वोचे मशन्तमगुं हृदय सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतः सुरुचो वेनावः स बुद्ध्या उपमा अस्य विष्ठा सतश्च योनिमसतश्च विवस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यः प्राणतो निमिषतो महित्वैक इद्राजा जगतो बभूव ययीसे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु य आत्मदा यस्य विश्व उपासते यस्य देवाः यस्य छायामृतं यस्य मृत्युः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यो रुद्रो अग्नव्याप्सि ओषधीषु यो रुद्रो विश्वाभुवनावेश तस्मै रुद्राय नमोऽस्तु तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु गन्धद्वारान्दुरादर्शानि च पुष्टाङ्करीष्णीम् ईश्वरीकं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु नमकं जमकं चैव पुरुषसूक्तं च तथैव च महादेवेन तत्तुल्यं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ययदगुं शिवसङ्कल्पकं सदा ध्यायन्ति ब्राह्मणाः ते परं मोक्षं गमिष्यन्ति तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु ॐ नमो भगवते रुद्राय शिवसङ्कल्पकं हृदयाय नमः ॐ सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अच्युतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुषे वेदकं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वस्येषानः यदन्नेनातिरोहति एतावान्
भगवानस्य महिमा अतोऽद्यायागुस्य पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादोऽर्धवतैत्पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामतु शासनाशनेभिः तस्माद् विराट् जायत विराजोऽधिपुरुषः स जातोऽत्यर्च्यत पश्चाद्भूमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तोऽस्य सीताज्यं ग्रीष्मयुग्मशरद्दभिः सप्तास्या जन्महृदयः त्रिसप्तसमितकृताः देवा यद्यज्ञन्तन्वानाः अपद्दन् पुरुषं वशुं तञ्यज्ञं बर्हिषि प्रोक्षन्नो पुरुषं जातमग्रतः तेन देवा यजन्ता साध्या ऋषयश्चये तस्माद्यज्ञात् सर्वहृतः संवृतं वृषदाज्यं पशुकुस्तागुश्चक्रे वायव्यानो अरण्याङ्ग्राम्याश्चये तस्माद्यज्ञात् सर्वहृतः अर्चसामानि जग्रे छन्दागुंसजग्रे तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मादश्वा जायन्त एकेचो भयादतः गावो जग्रे तस्मात् जाता जावयः यत्पुरुषं व्यदधुः कतिधा व्यकल्पयन् मुखं किमस्य को बाहु का ऊरुपादा उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो जायत चन्द्रवामनसो जातः चक्षुः सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत नाभ्यासीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्याम्बुमिर्दिशस्रोत्रात् तथा लोकाकुम्भकल्पेन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णन्तं सस्सुपारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः विद्वान् प्रतिशश्चदस्रः तमेवं विद्वान् अमृतैः भवति नान्यः पन्थायिनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तान् धर्माणि प्रथमान्यासन् तेनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ नमो भगवते रुद्राय पुरुषसूक्तकं शिरसे स्वाहा अभ्यसम्भूतः पृथिव्यैरसा च विश्वकर्मणः संवर्तताधि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णन्तं सः परस्तात् तमेवं विद्वान् अमृतैः भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चर्तिगर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः प्रजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्याधिपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमोर्चाय ब्राह्मे रुचं ब्राह्मण जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यस्त्वयं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा सन्वशे ह्रीष्टते लक्ष्मीश्च पत्न्यो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टं मनिषाणा अमुं मनिषाणा सर्वं मनिषाणा ॐ नमो भगवते रुद्राय उत्तरनारायणगुं शिखायै वषटो ॐ आसुशिशानो वृषभो न युद्मो घनाघनः क्षोभनश्च रुषणीनां सङ्क्रन्दनो निमिषयेकवीरश्शतकुंसेनाजयत्साकमिन्द्रः सङ्क्रन्दनेन निमिषेण जिष्णुना युत्कारेण दुश्चवनेन धृष्णुना तदिन्द्रेण जयित तत्सहध्वं युधो नरैषु हस्तेन वृष्णा सयुषु हस्तैः सनिषङ्गिभिर्वशी सग्गुस्रष्टा सयुध इन्द्रो गणेन सगुं सृष्टजित्सोमपाबाहुषध्योर्ध्वधन्वा प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिदीय रथेन रक्षोहामित्रागुमपबाधमानः प्रभञ्जन्सेना प्रमृणो युधाजयन्नस्माकमेध्यविता रथानां गोत्रभिदं गोविदं वज्रबाहुं जयन्तमज्मप्रमृणन्तमोजसा इमगुं सजाता अनुवीरयध्वमिन्द्रगुं सखायो नु सगुं रभध्वं बलविज्ञायस्थविरः प्रवीरः सहस्वान् वाजी सहमानवुग्रः अभिवीरो अभिसत्वा सहोजा जैत्रमिन्द्ररथमातिष्ठ गोवितो अभिगोत्राणि सहसागाहमानो दायो वीरश्शतमन्युरिन्द्रः दुश्चवनः पृतनाषाढयुध्योऽस्माकगुंसेना अवतु प्रयुत्सु इन्द्र आसान्नेता बृहस्पतिर्दक्षिणा यज्ञः पुरयेतु सोमः देवसेनानामभिभञ्जतीनां जयन्तीनां मरुतो यन्त्वग्रे इन्द्रस्य वृष्णो वरुणस्य राज्ञ आदित्यानां मरुतागुं शर्ध उग्रं महामनसां भुवनच्यवानां घोषो देवानां जयतामुदस्तात् अस्माकमिन्द्रसमृतेषु ध्वजेष्वस्माकं यायिषवस्ता जयन्तो
अस्माकं वीरा उत्तरे भवन्त्वस्मानुदेवा अवताहवेषु उद्धऋषयमघवन्नायुधान्नुत्सत्त्वनां मामकानां महागुंसे उद्धुत्रहनुवाजिनां वाजिनान्युद्रथानां जयतामेतु घोषः उपप्रेत जयता नरस्थिरा वस्सन्तु बाहवः इन्द्रो वस्शर्म यच्छत्वना धृष्या यथा सथा अवसृष्टा परापतशरव्ये ब्रह्मस्य गुंजिता गच्छामित्रान् प्रविशमैषां कञ्चनोच्छिषः मर्माणि ते वर्मभिश्चादयामि सोमस्त्वा राजामृतेनाभिवस्ताम् उरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जयन्तं त्वामनुमदन्तु देवाः यत्र बाणाः सम्पतन्ति निजमानो भ्रातृव्यान्योधानभिजितमेवाभिजयतीर्थं भवति विशाक्षरा विराट विराजयमो लोकविसृजामनयो विराडन्नं विराट विराजयमान्नाद्य प्रतिष्ठत्य सदेवान्तरिक्षमन्तरिक्षवाग्ने द्रवाग्ने इन्द्रे ओ नमो भगवते रुद्राय आशिष्यानपधरतिङ्गवजायहं प्रतिपूरुषमेककपाला नर्वपत्येकवदरक्तञ्जावन्दो गृह्या स्वस्तेभ्यः कमकरं पशोनाकं नर्माशुचरमयजमानस्य सर्वमेच्छेकयवरुद्राणि द्वितीयागतस्तागुस्ते रुद्रापाशुस्तञ्जुषस्वेशिते रुद्रभागस्सहस्रस्राम्बिक यातञ्जुषस्वभेजुदङ्गवेश्वाय पुरुषाय भेजुनबधो अस्मभ्यं भेजुं यथा सदितकं मेषाय मेष्यावाम्बरुद्ररक्यवदेन्द्रियम्बकं यथा न श्रेयसकरदधान अवश्यतकरदधानः पशमतकरदधानः त्र्यम्बकं जामहे सुगन्धं विष्टवर्धनं रुवारकवन्दनामृत्योन्मुक्षिमामृतात् यशते रुद्रभागस्तञ्जुषस्वदेना परमतवतो देह्यवतदसन्वापनागस्तौ कृतो प्रतिपूरुषमेककपाला निर्वपते जाता एव प्रजारुद्रा निर्वपते एकमन्तर्कुञ्जनश्वान एव प्रजारुद्रा निर्वपते एककपाला भवन्ति एकदेव रुद्र निर्वपते नाभिघानगते भिघारयेत अन्तर्वजानं रुद्रं गृह्यात् एकोल्मकेन इन्द्रधरुत्रस्य भागधयं यमान्दशिङ्गन्ते येषावे रुद्रसतिकोस्वायामेव दिशरुद्रं निर्वपते रुद्रवाभिषकायाहुत्यानातिष्ठता सौदे पाशोरितनर्तिशेतिं दिशा एमेव द्वेष्टितमस्मै वशं निर्दिशते इदन दिश्यात् आखस्थे पश्यतिप्रियादनग्राम्यान् विशोन्नहस्तेनान्यान् चतुष्पदे च होते यशवाग्येन पट्बीजानामाज्ञवत्येव च होते मध्यमेन वर्णेन च होते ऋक्षेषा खलु अन्तमेनैव होतव्यम् अन्तदेव रुद्रं निर्वपते एषते रुद्रभागस्सहस्रत्राम्बिकेत्याः जृतास्काम्बिकास्वदा एषेन हस्ते कुमहेनस्ते तय्यवेन धातमिति भेजनवत्याः यावन्देव ग्राम्याः पजमहादेभ्यो भेजनं करो देवाम्बरुद्रं हित्याः आश्रितमेवेतामाशास्तेत्र्यम्बकं जामेत्याः मृत्योर्मृक्षयमामृतादिवावीतदाहवत्करन्दे भगत्सलिप्सन्दे मुदे कृत्वा सजन्ते यथा जन्म यदे वसङ्करतादुर्गवतते एषते रुद्रभागत्याः निर्वत्या प्रतीक्षमान्ते अपः परेशञ्जरुद्रस्यान्द्रहित्य प्रवाहेते यस्मान् लोकात्स्के वन्दे त्र्यम्बकश्चरन्ते आदित्युञ्चरं पुनरेत्यान्नृपतियं वा अतिथिः अस्यामेव प्रतिष्ठन्ते भ्राड बृहत्पवतु सौम्यमध्वाजरुतसद्यज्ञपतापकृतवातो ज्योतयोभ्यरक्षतपना प्रजापपोज बहुधा विराजतो नमो भूते रुद्राय प्रत्यपूरुषं भ्राडनेत्रद्रयाय भविषु स्वमज्ञा रुद्रसर्वभादिवस्तकं श्रद्धमारतं रक्षयिषितं वाते रेर्यासङ्गयस्तं भुजापितपाचन वराजानमध्यरस्य रुद्रं होतारं सत्येजमृतस्योहाज्ञम्बरातनत्नरचतधिरण्यरूपमते क्रुद्धो अग्निरहोतारिषदागितयानवस्थे मातुस्वरभागलोकजिवाकविष्णुनिष्ठार्थावाधत्तादुष्टेन कृतमध्ययुद्धः साध्येमकर्देवपि तन्नो अद्यज्ञस्य जिह्वां वदां गुह्यां सा जिरागासुरभिर्वदाना भद्रमकर्दे बहुतन्नो अद्याक्रन्दज्ञस्तनेन वद्योः क्षामारेरहद्व्यर्धसमञ्जन्न सत्योजज्ञानविहिमिद्धोक्षतारोजते भानुनाभात्यन्तः फेपसोनपर्वणैको होतर्दोषावस्तोरेर्यज्ञयातः क्षामे विश्वाभिमनानि स्मिन्तकं दोभगानद्ध्रेमावगे तुभ्यन्दा अङ्गिरस्तनिष्ठा सुक्षदे पृथगाज्ञकामायमरस्यामदङ्गामज्ञातबोध्यस्यां रेकमरेकस्वीरम् अस्यां वाजमभिवाजेन्द्रस्यामद्ब्रह्मजराजेन्द्र श्रेष्ठन्यविश्वभारताज्ञाजमन्दमाभर वसोपरस्पृहकुमरिं सस्पदानस्तन्यतरोजनस्थाजरेभिर्नभिर्जविष्टाः यप्पावकफरतमः पुरन् वृथन् यज्ञर्यादपरं आगिष्टे विश्वदा दाधनेमगुरणेन्यामस्तेवरान आगतपराजिक्षुङ्गमते आजुर्ता अज्ञाभिजोषानोहृतप्रदेकहृदयान्वेदेहृदयतामधियार्गव्यमदेवपत्रमभिरक्षतां तस्मै ते प्रतिहर्यतजातवेदविचरधन अज्ञानामदष्टं दिवस्परप्रतिमञ्जज्ञ अज्ञरस्मद्वितीयन्पुरजातवेदादृतीयंसनुम्ना अजस्रन्धानयञ्जृदय स्वाधीरितपावकन्द्याज्ञा बृहद्वराजदं हृदय विराहदाहरुषानरत्नरुजाव्यद्योदर्भर्षमागिद्रयोर्दानः अज्ञानमृत अभवद्वज्यभिर्गितेन निजोर्गणेत्सुरेता आगदशेनपतिन्दे जानसृतनुशिक्ञ्जरभिगे अज्ञश्रद्धमनवज्ञानग्रस्वाधिकिञ्जनेत् स्वदयिता सतैजयसावनसात्वतपतशिक्षस्वपत्यस्य दिक्षोः अज्ञाराजुर्वतस्य प्रभूत भोजामतिसुष्टदिगष्टवस्वाः ज्ञानन्दमाभरद्युम्नस्य प्रातःहरियमिष्माविष्टृजनैर्भ्यादामाजय त्वमज्ञामृतनाथः कुमरिकं सहताभरतं नित्योद्भतो दातामाजस्य गोमदावक्षान्नाय विधानाय सोमरुष्ठाय वेधे स्वमीर्वधे माज्ञासु नस्कतंस्ताचक्रेज्ञ दुर्षाज्वान सत्तनवर्जसनवर्जन धाराजय विदर्भकेक्षस्कन्धः अज्ञायोगं शपथा सुवर्जनसञ्जनः आरेपादस्वदिच्छनः अग्निस्वास्मे वर्चस्वीर्यं तद्भोगं रयमय अज्ञाभागुरोहितामन्द्रयादेव दक्ष्मया देवान् वक्षयक्षदानभागदीजमज्ञ देवागं ह्यावः उपयज्ञमः विष्णुः
वाक्यशब्दप्रतमसुदर्भे प्रश्रुतकवेजुते रोजदाहोदज्ञाश्रुतयस्तवचक्राभ्याजन्तैरतवचियोदैकश्रुतयात्मज्ञारतुरोसरो महोद्वः त्वकं शुद्धमारतं वृक्षैजुतमातेर्वर्णेर्यासङ्गयासं भोजावधनपतनमादेवादेवेषु श्रेध्वं प्रथमा द्वितीया श्रुतं द्वितीया तृतीया श्रुतं तृतीया चतुर्थे श्रुतं चतुर्धाः पञ्चमे श्रुतं पञ्चमा षष्ठे श्रुतं षष्ठा सप्तमे सप्तमा अष्टमे श्रुतं अष्टमा नवमे श्रुतं नवमा दशमे श्रुतं दशमा एकादशे श्रुतं एकादश द्वादशे श्रुतं द्वादश त्रयोदशे श्रुतं त्रयोदशाश्चतुर्दश चतुर्दशाः पञ्चदश पञ्चदशाः षोडशे श्रुतं षोडशाः सप्तदशे श्रुतं सप्तदश अष्टादशे श्रुतं अष्टादश एकान्नविंशे श्रुतं एकान्नविंश विंशे श्रुतं विंश एकविंशे श्रुतं एकविंश सप्तविंशाष्ट अष्टाविंश एकान्नत्रिपुंशे श्रुतं एकान्नत्रिपुंश त्रिपुंशे श्रुतं त्रिपुंश एकत्रिपुंशे श्रुतं एकत्रिपुंश त्रिपुंशे श्रुतं द्वात्रिपुंशास्त्रयस्त्रिपुं देवाश्रयेकादशास्त्रस्त्रयस्त्रिपुंशाहोत्रे भक्तावत्रवत्पानवत्रहत्पानैत्कामेतन्मेतन्मेतमृद्ध्या वैकुस्यामतयोरजन ओं भूर्भुवस्वः ओ नमो भूतरुद्राय त्वमज्ञातमज्ञासद्रयमित्रसराय भटसत्यो जातं प्रपद्यां सत्यो जाताय भवे भवेनाति भवे भवत्नां भवद्भवाय नमः वामदेवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रबन्धनाय नमः भगवद्गमनाय नमः नमनाय नमः घोरेभ्यो घोरद्रभ्याय नमस्ते स्त्रद्रभ्यः तत्पर्यात् महादेवाधिमे तन्नारद्रः प्रचोदयात् ईशानद्रविद्यानमीश्वरद्रभूतानं ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा जपमे अस्तुदाजपम् अथाष्टाङ्गमन्मय हरण्यगर्भसमवर्तकर्भूतस्यादरेकासीदादरपृथिवीन्यामदेकस्मै देवायावजावधेमवर्ता नमः यः प्राणोदनमिशतमहित्वेकत्राजकदा बभूव ईशास्कद्वतचतुष्पदकस्मै देवायावजावधेम चरुते नमः ब्रह्मयज्ञानमृतंवर्षाद्विहेमतसरोजा वेनाभासपदन्यावमासविष्टाचतुष्टज्ञानमस्त्यो प्रतिवेतनियमयज्ञमुक्षं वृदान भरीमभेमनदा नमः पुष्पादके पृथिवीन्द्यामृतराजमृतमष्टुनिष्टोसतुन्दभेदजोरदिन जवेर्दुरादेवी यावदतरणो अज्ञानकसपथानाय अस्मान् विश्वानदेव जनान् योध्यस्मज्जोहरानुमेन भूयिष्ठान्तिनमध्यानमः यादय ज्ञारुद्रयातनोस्तयानः पायतस्यास्ते स्वाहा यादय अज्ञयासयारजासयाहरासयातनोर्वसिष्ठक्रमचापावधिन्वेषं च इमञ्यम परस्तरमहिसिदाङ्गिरोभिः पेद्रोभिः संविधानः आत्ममिन्द्राश्रवस्तावन्दे नारायणमजमाधिस्वाकरणाभ्यान्मवृथाजुरजादृश्यमनसा वचदा तथा विद्भ्याङ्कराभ्याङ्करणाभ्यां नृणामोष्टाङ्गपचिनाध्यात्मानुषवात्मकनुसरेद्रोर्मे शुद्धस्फटिकसङ्कासन्द्रणेतन्मञ्चवक्तमदशभजकं द्रवाभरणभोजनैलग्रेमदाङ्कजह्नं नागयज्ञोपवीतरनागाभरणभोजनव्याघ्रजनमामृतङ्गमण्डलपक्षसूत्रधर्मभयवरकर्मशूरहस्तं जलन्दकवलजटाजूटं सखामत्योतधार रुषस्कन्धसमारूढमादेः अर्धदानमृतेन नित्यं शाश्वतं शुद्धं धर्मक्षणमव्ययं सर्वव्यापनविषणं विद्रम विश्वरम् एवं ध्यात्वा द्विजसम्यक् देवजनमार्भे एतो अथ तोत्रर्चनाभिषेकं देवदेत्यसुतप्रेतो ब्रह्मचारशुक्लवासा तस्य दक्षिणा प्रत्येकदेशस्थनमकस्थित्वा देवता स्थापये एतो प्रतुर्णे ब्रह्मादुष्टपादया विष्णुस्तुष्टहस्तयारहस्तिष्ठबाक्वरेन्द्रस्तुष्टजक्षाज्ञस्तुष्टहृदयशुभस्तुष्टन्दवत्रे सरस्वतीष्टराजगर्वायुस्तिष्ठुनैनीय चन्द्रात्योदिष्ठेत कर्णोरष्णोदिष्ठेतुल्लाटे रुद्रास्तिष्ठन्दशूर्यमहादेवस्तुष्टं महादेवस्तुषखाजा मामदेवस्तुष्टपृष्ठेवनागतिष्ठप्रजोतोलधृष्टभार्श्वेश्वाजङ्गलतिष्ठेतां द्रवतो तथा बहिस्रवतज्ञज्वालामानाः प्रवृतास्तिष्ठन् सर्वेष्मिं द्रवादेवताः यथास्थानं तिष्ठन् मां रक्षन्तु यजमानं रक्षन्तु सर्वेषां भक्तजनानां भक्तवृन्दानां रक्षन्तु हर नमः पार्वतीपदे हर हर महादेव ओम अग्निर्मय वाचश्रुते यथालिंगं ज्ञानसंस्पृश्य अग्निर्मय वाचश्रुतः वाक् हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मणे वाजुर्मये प्राणश्रुता प्राणो हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मण सूर्य चक्षुषताचक्षुर्हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मणे चन्द्रमा मृषणमन हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मणे श्रुतः श्रुतं हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मणे आपमय हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मणे पृथ्वी मे शरीरे श्रुता शरीरकं हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मणे वनस्पति लोमः श्रुतः लोमान् हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मणे इन्द्रविलये श्रुतः हृदय हृदयमये अहं हृदय ब्रह्मणे पर्जन्यं मूर्धनि सदा मूर्धना हृदय
अमृतं ब्रह्मणे आत्मन शुद्धः आत्मा हृदय हृदय मय्य हृदयमृतं ब्रह्मण पुनर्मा आत्मा राजरागातो पुनः प्राणः पुनरागो दमागात वैश्वानरश्मिभिर्मावृधानः तस्तिष्ठतु व्रत इति यथालिङ्गमङ्गानं संस्पृश्याधेनगन्धपुष्पाक्षधूपतिव्रविद्यामलर्भ्यर्त्यात्मन् प्रत्याराधये आराधितो मनस्मिन्धेर्देवासराध्यै आराधयं भक्त्यात्मवान् ग्रहण महेश्वर आत्मा वहन्तो हरयः सचेतश्वेतरश्वै ईसहगोद्भेवादाजवरबलोद्भिर्मनोजवराजा शीघ्रं महाव्याय सर्वम् ईशानवाक्यमित्यावाक्यामण्डलान्तरधर्म्यं भ्राजमानपुञ्जतुष्पञ्चण्डादीसमखण्डविक्रमं चन्दयन्मनसाहद्रैवतं शङ्करस्य कथामृतं चन्द्रशेखर नीलकण्ठदवपादेव मम जन्मजन्मस्वामिन्द्रपजगन्नाथ यावत्पूजावसन्तावत्मृद्भवन् लिङ्गेऽस्मिन् सन्निधिं कृतेहो देवालयः प्रोक्तो जीवो देवस्तनातनः त्यजेतज्ञानोन्माल्यं स्वाम्भावि नमोदयेत तदङ्गकलशाराधनं करिष्ये कलशगन्धपुष्पाक्षतैः बृहस्सन्निधाय कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणाः स्मृताः कुक्षौ जागराः सर्वे सप्तद्वीपावसुन्दरा ऋग्वेदोदय यजुर्वेदः सामवेदो हेदरोणाङ्गैः सहिताः सर्वे कलशामुसमाश्रिताः आकलशेषु तावत् पवित्रे वर्षिच्यते उक्थैर्ग्नेषु वर्तते आपो वा इदं सर्वं विश्वाभूतान्याप प्राणवाप पशुवापो नमाप मृमाप सम्राडाप विराडाप स्वराडापश्चन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजुगुष्याप सत्यमाप सर्वा देवतापो भूर्भुवस्वरापो ओं गङ्गे जमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु अयान्तु देवपूजार्थं मम दर्तक्षैकारका कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य आत्मानं सम्प्रोक्ष्य ओम सद्य जातं प्रपद्यामि ఏదో त्र्यंबकं जामहे गन्धं इष्टवर्धनं उर्वारकमेव वन्दनामृत्यान्मुख्यमेव ఇది స్థాపనవదనందర శైత్వా సత్యో జాతం ప్రపద్యామత్యాదను ఎక్కడ కొడుతున్నారు నువ్వు सत्योजातं प्रपद्यामत्यासनं द्रव्यं सत्योजाताय वै नमः वाद्यं द्रव्यं भवे भवेनार्घ्यं द्रव्यं भवद्भवाय नमः आचमनीयं समर्पयामि కొద్ది ముందు జరుగు वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि श्रेष्ठाय नमः इत्यवैन्द्रप्रियं रुद्राय नमः आभरणद्रव्यां गालाय नमः गन्धान्धारयामि कलविकरणाय नमः धवलाक्षदां पुष्पं समर्पयामि बलाय नमः धूपमाग्रापयामि बलाय नमः धूपमाग्रापयामि बलप्रदं देवेन्द्रयामि धूपदेवान्द्रशुद्ध आचमनीयं द्रव्यामि सर्वभूतदमनाय नमः नैवेद्यम् ओं भूर्भुवः स्वाहा अंतरे नैवेद्यम धियो यो नः प्रचोदयात् सत्यं वर्तयामृतमस्तमृताप्सने स्वाहा प्रवाचमेध भवानी चन्द्रस्मदेवताभ्यो नारिकेलफलानि वेदे ओं प्राणै स्वाहा वाणै स्वाहा यानै स्वाहा दानै स्वाहा वानै स्वाहा मध्ये मध्ये आचमनीयं समर्पयामि मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलचूर्णान्द्रशुद्ध आचमनीयं समर्पयामि नीराजनम् ओं घोरेभ्यो च घोरेभ्यो घोरघोरद्रेभ्यः आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि ओं भवाय देवाय नमः ओं सर्वाय देवाय नमः ओं ईशानाय देवाय नमः ओं विदेवदेवाय नमः रुद्राय देवाय नमः उग्राय देवाय नमः भीमाय देवाय नमः महादेव देवाय नमः भवस्य देवस्य पत्रे नमः द्रवस्य देवस्य पत्रे नमः ईशानस्य देवस्य पत्रे नमः विदेवदेवस्य पत्रे नमः रुद्रस्य देवस्य पत्रे नमः उग्रस्य देवस्य पत्रे नमः भीमस्य देवस्य पत्रे नमः महादेव देवस्य पत्रे नमः ओं
भवन देवन्द्रपयामि द्रवन देवन्द्रपयामि ईशानं देवन्द्रपयामि पशुपतिं देवन्द्रपयामि रुद्रं देवन्द्रपयामि उग्रं देवन्द्रपयामि भेवं देवन्द्रपयामि महान्तं देवन्द्रपयामि भवस्य देवस्य पत्ने स्त्रपयामि धर्मस्य देवस्य पत्ने स्त्रपयामि ईशानस्य देवस्य पत्ने स्त्रपयामि पशुपतेर् देवस्य पत्ने स्त्रपयामि रुद्रस्य देवस्य पत्ने स्त्रपयामि उग्रस्य देवस्य पत्ने स्त्रपयामि भेवस्य देवस्य पत्ने महतो देवस्य पत्ने स्त्रपयामि द्रपयित्वा ॐ तत्पुरुषाय रुद्राय द्रवेद घोरेभ्यः तत्पुरुषाय रुद्राय द्रवेद ॐ घोरेभ्यः घोरेभ्यः तत्प्रजात महादेवागधिमे तन्नो रुद्रः प्रचोदयात् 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 तत्प्रजात रुद्रः तत्सब्रह्मार्पणमस्तु अनेन रुद्रगायत्रीवेन भगवान् द्रौपदी परमेश्वरार्पणमस्तु आशा आस्ते मिजमानसो आयुराशा आस्ते सुप्रजास्तमाशा आस्ते जातमनस्यामाशा आस्ते उत्तरान्देवत्यामाशा भूजो अविष्करणमाशा आस्ते दिव्यन्धामाशा आस्ते विश्ववर्गमाशा आस्ते नविजाशा आस्ते ततस्यात् तदर्ध्या ततस्ते देवराजनां तदज्ञर्देवो देवेभ्यो व्रजाय वैज्ञर्मारुजाहिष्टं च वेदं च भेदनद्यावा प्रति अगम महदस्माता एकद्रवांसी अंदरगो देवेभ्यः अर्जुनरा ओम पूर्वोक्ते वंगनविशेषनिष्ठायां शपथो श्री परमेश्वरस्य परमेश्वर प्रीत्यर्थ महान्यासपाराजनान्तरं प्रदो मञ्जामृत स्नानं करिष्यामहे पुष्पं दिशे से ज्येष्ठ ओम आप्याय स्वतमय आगमार्थं देवानां गण्डकोट्टु ओम आप्याय स्वतमय विश्वदस्तं विश्वं भवाजस्तं गहे भवानि इंद्रस्वं देवताभ्यर्मा क्षीरेण स्नापयामि दशग्रामन्नाकारं विष्णोरस्तस्य वाजनः दुरभि नमकाकरद्वरणाय उदं सुदारशुतो नधनास्नापयामि ओम शुक्रम अरे शुक्रमसीति आज्यं शुक्रमासिद्ध्योतिरसितेजोसिदेववस्सविदोत्परात्वच्छत्रेण पवित्रेण वदो सूर्यस्य रश्मिभिः आज्ये स्नापयामि स्वादः पवस्वर्गीय जन्मने स्वादुग्राय भवे एकनाम्ने ओम मधवादार्दागिते मधुक्षरद्वसन्दभावादे एरण सन्तोष मध्वो नक्तमदोषमध्वार्थमर्जाहमदज्योरस्तन प्रजामधवान्नवनस्पतिर्मधवागमस्तुर्यामाद्वेर्गाव भवन्तरा मधुना स्वादपवस्पतिभ्याय जन्मने स्वादुन्द्राय भवे एतराम्ने स्वादुमित्राय वरुणाय वाजवे बृहस्पति मधवागमदाभ्या इति शर्करयासनापायामे आपोष्ठामयो भवस्थानभूर्जे यो वश्वतमोर्हस्तस्य भातिकतयः विशदेरमात्रा तस्मा अरङ्गमाम वयस्सक्षया गजन्मथा आपो जनगिधाजनः शुद्धोदकस्नान्द्रव्याम् अस्य श्रेयद्रस्य प्रश्नस्य अघोर ऋषिः अनुष्ठप्सिन्दः शङ्करधर्मूर्तिस्वरूपयोगमायामष्टगाजागमनिरुद्रय जपाभिषेकविनियोगः सकलश्रीरुद्राध्यात्कद्रिरुद्रो देवता एका गायत्री छन्दातिस्रोनिष्टवातिस्रपङ्क्तयः भवानीदेवता प्रीत्यर्थ जपाभिषेकविनियोगः न सम्भवे जाग्यहोत्रात्मङ्गष्टाभ्यनोमयो भवे च दर्शपूर्णमासात्मदर्शनेभ्यः नमः नमः शङ्कराय च मध्यो चातुर्मासात्मभ्यो नमस्काराय निरूढनामकाभ्यर्मणस्वाय च ज्योतिष्ठबद्धनष्टकाभ्यर्म शब्दराय च धर्मतत्त्वन्दनकरतरागरुष्टाभ्यर्म भवे जाग्यहोत्रात्मदर्शनेभ्यः महामयो भवे च दर्शपूर्णमनिरुद्धे शङ्कराय च चातुर्मासात्मकाय नमस्काराय च निरूढनामकाय नमः स्वाय च ज्योतिष्ठवाग्ने त्रत्राय ज्योतिष्ठपत्राय धर्मकर्तव्यनास्त्राय भूर्भवस्मदिग्मनद्यानम् ओम आपातालभस्थलान्दभवन ब्रह्माण्डमाविस्फुरदो ज्योतिष्फाटिकलिङ्गमौलिविरसत्पूर्णेन्द्रवान्तामृतिः अस्तोकाप्रतुलोकमीशमनुषं रुद्रानवागाञ्जमन्ध्यायन्नेत्सद्ध्वयध्रपदं विप्रोभेञ्चेत्सवं सञ्चमय पंचमय कामष्टमय कामष्टमय दो मनहष्टमय द्रंजमय श्रेष्ठमय वस्किष्टमय षष्ठम भगिष्टमय द्रवण्यमय ताजमय क्षमष्टमय दुर्दुष्टमय स्तंजमय संवित्तमय ज्ञातरंजमय सूष्टमय मृदुष्टमय धीरंजमय लयस्मार्तंजमय वर्तंजमय क्षमंजमय नामकृष्टमय जीवांतष्टमय दीर्घाय पंचमय नमित्रंजमय भगिंजमय सकंजमय धीरंजमय सोजाजमय धीरंजमय शांति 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 पूर्वोक्त एवं गणविषयनिष्ठायाम शुद्धोत्तरे परमेश्वरस्य परमेश्वर प्रीत्यर्थमः न्यासवारा इंद्रं प्रथम द्वितीय तृतीय वाराभिषेचनं करिष्यामहे सद्यो जातं प्रपद्यामि दित्यादनं नरप्याम सद्यो जाताय वै नमो नमः पाद्यो नरप्याम भवे भवे न अति भवे भवस्त्वार्केन्द्रप्रियं भवद्भावजर्मा आजवनेन्द्रप्रियं वामदेवाजर्मा इति स्नानं नमस्ते रुद्रमन्योवदोतिर्भे नमः नमस्ते यानस्त्रवासनवजाग्रन्थाभिजाकषेः यामि शङ्करशन्तहस्ते विरजत्वैज्वाङ्कृताङ्ग्रमाहेकमजय पुरुषञ्जगतोजवे नमस्ताद्वा यथानस्सर्वं जगदक्षुन्दमनासदध्यभोजत्याप्रथमदेव्याभिषगहेन्द्रवान्यहेन्द्रवायादहन्यहादयस्ताम्र अरुणवतो भर्तुङ्गलाय जमाकृतराभितो दक्षिता सहस्रजवे जागमहेणमेहन्दव्योत्रपनीलग्रभविलो तावतेन गोपान्दृशन्नतृहार्यहवतेन विश्वाभूतान् निष्ठामर्यातना नमोऽस्तु नीलग्रमादात्राक्षाय
अथो ये अस्कत्वानोहन्तभ्यः प्रपञ्चधर्मभ्यरार्तनयोत्यां याश्च देहतजपराता भगवपापदच्चहरसुगन्धहत्रायुधैर्यलियानमखाजुवरन्बनाभवाब्जिन्धनकवर्तनविषयवारवाग्मदानेशनस्क्याजवा याते हेद्रमेष्टमहस्ते बभुवदेशनोदय अस्मान् विश्वदस्तमखमयप्रभुजानमस्ते भाभ्यां ते नमः बाहुभ्यां तपधन्मने प्रते धर्मनो हेतस्मान् वर्ति विश्वदाथो यस्मान् स्मरेते तं नमस्ते वंजितेस्थानामतयन मनोमर्द्रवे प्रजाय रंजनमतयन प्रगाविभ्यगागमभ्यष्टामतयन मनोमर्द्रभ्यनखंजल भवकंतानामतयन मनोमस्नेहनगरदायमतयन मनोमस्मन्धनरावदेशवान आतनमानेभ्यः प्रदधानेभ्यः च वोन मनोमायजनभ्यः च वोन मनोमस्यभ्यः च वोन मनोमादेनेभ्यः च वोन मनोपद्भजाकभ्यः च वोनमस्तिष्ठन् धनावद्भ्यः च वोन मनोपदनाभ्यः अश्वेभ्यः श्वमतेभ्यः च वो नमः माभ्यादनेभ्यः विद्युतेभ्यः च वो नमः मनोमगनाभ्यः च मतेभ्यः च वो नमः कृत्सेभ्यः कृत्समतेभ्यः च वो नमः प्रातःभ्यः प्रातमतेभ्यः च वो नमः गणेभ्यः वो नमः महद्भ्यः अखिलगेभ्यः च वो नमः रथभ्यः रथेभ्यः च वनदेभ्यः रथपतेभ्यः च वनतेनाभ्यः च वो नमः महकेतरभ्यः सङ्ग्रहेतरभ्यः च वो नमः तक्षणभ्यः कुलारेभ्यः कर्मारेभ्यः च वो नमः पंचष्ठेभ्यः नजोदयाभ्यः च वो नमः नमकृभ्यः तन्मकृभ्यः च वो नमः मृगेभ्यः स्वनेभ्यः च वो नमः स्वाभ्यः च वो नमः सर्वाय प्रदे नमः नीलकृपाय गन्धाय नमः कवर्तनाय चिप्तगताय नमः सहस्राक्षाय च शतधन्मनाय नमः कृताय नमः वेष्टमाय नमः हर्षाय वामनाय नमः बृहते वर्धिगताय नमः वर्धनाय नमः क्रियाय प्रदाय नमः माधवे शीघ्रयादिभ्यः नमोर्म्याय च वस्मन्याय नमः श्रोत्स्याय द्वीप्याय नमः ज्येष्ठाय कनिष्ठाय नमः पूर्वजाय च वर्जाय नमः दिवाय च बलभाय नमः जगन्याय विद्याय नमः तोभ्याय वर्धयाय नमः याम्याय हेम्याय नमः वर्याय हर्याय नमः लोक्याय च वदान्याय नमः वन्याय च कक्षाय नमः श्रवाय च प्रतिश्रवाय नमः आशुषेनाय च आशुरधाय नमः शूराय च भिन्दते नमः वर्मणे च प्रोधनाय नमः बिल्वणे च वज्राय नमः सुधाय च हृदयनाय च नमः दन्तभ्याय च आहन्याय नमः दृष्टमय च ब्रह्मचाय नमः दूताय च परिदाय नमः शङ्करे नमः स्वागताय च सुधन्वनाय च नमः श्रुत्याय च पथ्याय नमः काट्याय च नैप्याय नमः सूत्याय च रस्याय नमो नाद्याय च हिन्ताय नमः कुप्याय च वृत्याय नमः वृष्टाय च वृष्टाय नमः मेघ्याय च विद्युत्याय नमः इध्र्याय च तप्याय नमः वात्याय रेश्म्याय नमः वास्तव्याय च वास्तवाय नमः सोमाय च स्ताम्बराय च अरुणाय च शङ्काय च पशुपतये नमः उग्राय च भीमाय च नमः अग्रेवधाय विदूरेवधाय नमः हन्त्राय च हन्यते नमः वृक्षाभ्याय नमः स्नानाय नमः भवे नमः भवे नमः शङ्कराय नमः विभाय विद्राय नमः तीर्थ्याय च गोल्याय नमः पार्याय च नमः प्रतनाय च चोत्राय नमः तार्याय च लाज्याय नमः शष्म्याय भैन्याय नमः कृत्याय नमः हिरण्याय च प्रपथ्याय नमः कुन्दलाय च क्षयनाय च नमः कवर्जनाय प्रस्थाय नमः गोष्ठ्याय च गुरुक्याय नमः स्थल्प्याय च गेक्याय नमः कार्त्याय करेष्ठाय नमः हृदयाय नमः वेश्याय नमः पाकुन्दप्याय च रसक्याय नमः शुष्क्याय च हर्याय नमः लोप्याय च लप्याय नमः रोप्याय च शूर्म्याय नमः प्रणयाय नमः हृदयाय नमः नमः अक्षराय च पृथ्वीले भ्यान्मानृतयभ्यान्मामित्यभ्यान्द्रापेन्द्रस्पते दरिद्रनिलयत एजां प्रजानमेजां जनामाभेर्मानोपयेषाङ्गितनामतयातरुद्रजवादनो श्वार्द्रस्वेशतयानमजपते एजमागुरुद्रजपथे खेद्वीराज प्रभरामहे पतमिधानशमसद्वते चतुष्पदे स्तम्भश्चङ्ग्रामे स्मरणातुर्मुडानोद्रतरमिस्कृते खेद्वीरानमतामिते पिता मानमहान्तोदानभगवान् वक्षन्तमानवक्षुतमानवधीपुत्रमातमादरमर्यामानस्तनोद्रेजामानस्तोगद्रियमान आयुष्मान कोशमान अश्वेजुर्जा वीरान्मानोद्रभामितोधीरविष्मन्दनमतामिते नीलगिरिवाचकंठाजकं प्रतनापश्यताय वक्षस्कंजना नीलगिरिवलहिताय भूतानमतिगाजकवर्तनाय अन्ये विध्यन्द्वात्रे भूतजनाय यथा अम्बथे रक्षणगर्भजाजप्यथाय तीर्थादि प्रतनग्रामदनशङ्कराय यथां दशभुजागमभिवर्द्रा तेजागमदत्रयोजने मथन्वानमथनमवर्त्रयभ्यय पृथिव्याय दर्शय दिव्ये शामन्नं वात वर्षं दशप्राचैर्दशदक्षिणा दशप्रतिचैर्दशोदीचैर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नामृणीयन्तयेन्द्ष्मस्तनो त्र्यम्बकमजामे सुगन्धिं पुष्टवर्धनं मृवारकमेव तान्यकस्य माया द्रवान् वेजामृतवे स्वामृतवे स्वापराणाङ्गिन्द्रद्रमाभिशान्तकातेनान्यनाप्यायुष्मान्मोर्द्रामिष्टमे
ओम अज्ञाविष्णु सुदोष देमावृद्धंदवांगिरः जुम्नेर्वाजे भिरागतं वाचष्टमय प्रसवष्टमय प्रगतिष्टमय प्रजतिष्टमय धीतिष्टमय कृतष्टमय स्वरष्टमय श्लोकष्टमय श्रावष्टमय श्रुतिष्टमय ज्योतिष्टमय सुभष्टमय प्राणष्टमय बाणष्टमय व्यानष्टमय सुष्टमय चित्तञ्चमय आधीतञ्चमय वाक्यमय मनष्टमय चक्षुष्टमय श्रोत्रञ्चमय दक्षष्टमय बलञ्चमय ओजष्टमय सहष्टमय आयुष्टमय जराचमय आत्माचमय तनोष्टमय चर्मजमय कर्मजमयङ्गानिजमय योष्कंजमाधिपत्यंजमनिष्टमय भावष्टमय मष्टमय भष्टमय जयमाचमय महिमाचमय वरिमाचमय प्रथमाचमय विष्माचमय द्राघुजाचमय वृद्धंचमय वृद्धष्टमय सत्यंचमय श्रद्धाचमय जगत्चमय धनंचमय वसष्टमय दुषितमय क्रीडाचमय भूतष्टमय जातंचमय निष्कमांचमय सूक्तंचमय सुकृतंचमय वित्तंचमय वेद्यंचमय भूतंचमय भविष्यच्चमय सुखंचमय सुपथंचमय अर्थंचमय अर्थष्टमय ओम अर्थंचमय अर्धष्टमय क्लुप्तंचमय क्लुप्तिष्टमय मतिष्टमय सुमतिष्टमय संचमय मकिष्टमय परगंचमय कामष्टमय कामष्टमय सोमरहष्टमय भद्रंचमय श्रेयष्टमय वस्यष्टमय यशष्टमय भगष्टमय द्रविणंचमय अंताचमय सत्ताचमय क्षयमष्टमय दुरुधिष्टमय विष्मंचमय महत्तमय संवित्तमय ज्ञातरंचमय सूष्टमय प्रदोष्टमय धीरंचमय दयष्टमय अर्थंचमय आनंदकर्पूरमंगल नीराजन निवेदन नीराजनांतर शुद्ध आजवनीन्द्रप्रिया नमस्कार हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव तत्त्वज्ञात महादेव मे तन्नो रुद्रप्रचोदयात् मले वो घोरेभ्यो घोरेभ्यो आनंदकर्पूरमंगल नीराजनांतर शुद्ध आजमनीयं समर्पयामि तन्नो रुद्रप्रचोदयात् नमस्कारान् समर्पयामि अनेन तृतीय पुष्पंदी మెల్లగా वामदेवाय नमः स्नानम् ओम नमो भगवते रुद्राय ओम नमः नमस्ते रुद्रमण्योवतो शिवे नमः नमस्ते स्तर्वणे बाहुभ्यामते नमः या ये जय माकुर्द्राभितो दक्षिणां सहस्रजवे जागमहेण मेहदव्यद्रपनेरग्रभावलाय तावतेन गोपादृशन्नदुरहार्यावतेन विश्वाभूतान दृश्यमर्यातनः नमोस्तनेरग्रभादात्राक्षामिषये सत्त्वानन्देभ्यः नमः प्रपञ्चधर्मत्वं याराजयाम्यासुविदुर्जयवराता अवदत्यधनस्तुगन्धात्राभिधेन श्रीधुल्यानमकाशवनतमना भावचिन्तनकवर्तन विशल्यपानवाग्मताने याते धर्मेष्माते भवतेन यास्मान् विश्व नाथकृष्णे भाभ्यामदे नमः भाभ्यां धर्मणे दस्मान् राजवाय श्रीमन् महादेवाय नमः नमः कृष्ण विदा जादना जादने नमते नमः कौवान जंगने तेना नमते नमः शंकरे संस्कारान तयार मन मन जन बेबर यार यार मते योजना का भेद का भेद नमते नमः नमः तुम्हें ध्यान कंज प्रभु कंदार मते मन कृष्ण है नगर इंद्र मते नमः शिव जन मन मन मान माने भेद प्रतिदान मन मन माने भेद वन मन भेद वन मन माते ने भेद यान भेद समझो जागृत भेद वन मस्तिष्ठ भेद वन दवा भेद वन मन विष्णु भेद वन नमः यादने भेद वन मन मुगना भेद वन मन संभ्य मराठे भ्यवरातपति भेजो मनमागने भ्यागनपति भेजो मनमागरुपे भ्यागुर भेजो मनमान बैग लगे भेजो मनमार्थ भ्यर्थे भेजो मनमार्थे भ्यारतपति भेजो देना भेजन भेजो मनमागेत्र भेजंगर इत्र भेजो सक्षद पुलाले भ्यागन मारे एम भेजो मनम जिष्टे भ्यान जाते भेजो मनजकर भ्यान मगन भेजो मनम वर्ग भेजो भेजो मनम भेजोपति भेजो मनम भवाय रुद्रायन मुद्राय जब नमः गंधाय नमः कवर्तने जब नमः द्राक्षाय शतनमः नमः गिरिजाय तद्विष्टाय नमः मेष्टमाय जयशमते नमः हर्षवाय वामनाय नमः वर्धते वर्धते नमः वर्धाय तमर्धने नमः ग्रहाय वर्धमाय नमः वेदाय नमः शीघ्राय भ्यान वर्म्याय तावत्मन्याय नमः ज्ञेष्ठाय कनिष्ठाय पूर्वजाय
जगन्याय बुधयान दोभ्याय प्रदर्यान मयाम्याय जगम्याय मरवर्याय जगल्यान उद्लाक्याय जवदान्यान मवन्याय जगक्षाय नमः सर्वाय सर्वाय नमः आजुदेन आगतरदर नमः जव भिन्नदे नमः ब्रह्मणे जव रोधने नमः बिल्बने कवत्राय नमः सदागतरदयानाय नमः तुम दुभ्याय च अन्याय नमः दुष्टाय च नमः नमः दोदाय ब्रह्मणे नमः शंगने च शतमते नमः तीर्थने च वेदाय धने नमः स्वाय धर्माय धर्त्याय भ्यान काट्यान एप्यान भूत्याय नमः कुप्याय जवत्याय वर्ष्याय जवर्ष्याय ध्याय जत्याय इधर्याय वात्याय ईश्वर वास्तव्याय वास्तवाय ओम हर हर नमः स्वाय रुद्राय ताम्राय च नमः हंत्राय जहनीयते नमः वृक्षेभ्यः हरगेभ्यः नमः दानाय नमः भवेजमय भवेजमय शंकराय नमः वाय रुद्राय नमः तीर्थ्याय बोल्याय नमः पार्याय च वार्याय रुद्राय ज्योतिर्मातार्याय च लाद्याय नमः शष्पाय भैन्याय नमः गत्याय प्रवाक्याय च मरण्याय पर्वत्याय नमः कुन्द्राय च खेनाय नमः नमस्ते नमः कोष्ठ्याय कृष्याय नमः सल्प्याय गेख्याय नमः काट्याय करेश नमः हरतल्याय नमः यश्प्याय नमः पाकुन्दव्याय च रस्क्याय नमः शुष्क्याय च हरत्याय नमः लोप्याय च लप्याय नमः उरुव्याय च सुरुम्याय नमः पर्ण्याय नमः नमः भगवानाय च भेज्याय नमः हृदयेभ्यो नमः क्षीणकेभ्यो नमः गणपत्याभ्यो नमः नृत्येभ्यो नमः मित्येभ्यो आद्राभ्यो हस्पतिर्द्रणिर्लयित यजामृजानमेजामृज नमः भ्यो नमः नमः यजाङ्गजनामदया तरुद्रजवादनं स्वाहा विजयवार्द्रसवेदयानं जपदे यजमागोत्राजपदे वर्तने यद्वेरे प्रभरामे ध्यानशमनद्वदे चतुष्पदे संष्टङ्ग्रामे स्मरणात्रं प्रदानोर्द्रतनमस्मृतिर्वेदने तदस्यामतवर्तप्रणीतमानः अन्तमानोर्भगमानं क्षन्तमानोक्षन्तमानवमानस्तनवारुद्रयमानस्तनवारुद्रयमानजमानकोजमानस्मैर्या वीरान्मानोद्रमामितोपधे दुर्मदर्गाजो हवस्थिरमभ्यस्तरस्मैन्भस्तगादनयामर्यामेष्टमजपतमशवर्णसमना भव परमेक्षायुधनजागृतमसनाचरणागं भृदागे हेपकृतविलः नमस्ते धातृमहेदयानिमस्मन्नमन्ताः धातॄणि धातुदावाहवस्तमहेदयाः तादमेचानमघोपराजनमगामते धातॄणि धातृज्ञाजरत्राणि भव्यां नमदे तदनवे एं दर्शनभादे नीलगिरिवाजगन्धा आद्रवादागिमाजरा नीलगिरिवाजगन्धा भूमर्तनोपश्रुताय प्रक्षदस्मिन् नीलगिरिभवरोहदाय भूतानमतिविदेवजगाजकपदाय अन्ये विध्यन्ति पात्रे भूतजनानि पथामतरक्षया इति अर्थाने प्रतुर्गामन्दनजङ्गनेतां दशभुजाङ्गोर्द्रावतस्त्रेते जागमदादृगोदयमधन्वान् नमसे रुद्रेभ्यो य पृथिव्याय एं दर्क्षयद्व्यजावन्नं वाता वर्षमदस्तें भ्यदः प्राजरधक्षणदश प्रतिजर्दशतेजर्दशतेभ्यो नमस्ते नामरेन्द्रे निस्मास्तु न द्वेष्टं वा त्र्यम्बकं जामहे सुगन्धमिष्टवर्धनं मृत्वार्गन्धनां मृत्यां मुख्यमृतादो प्राणानां ग्रन्थिरदुर्द्रमाय शान्तिघातेनाप्यास्पानमार्द्राविष्णुवर्तनमय पाहि सदाशिवो वृक्षमय सोन्द्रदाजमय कष्टमय रहस्यमय हृदयमय मध्यमय सिद्ध्यमय तपेदिष्टमय क्रोशमय भ्रष्टमय दीतनमय औद्भिद्यंजमय कृष्णमय राष्ट्रमय भ्रष्टंजमय विष्णुमय भ्रष्टंजमय भ्रष्टमय भजमय प्रभुजमय बहुजमय भूष्टमय पूर्णजमय पूर्णजमय क्षमय गोजवासमय नंजमय बृहस्टमय जवा अष्टमाज अष्टमद्रा अष्टमद्गासमय कल्वा अष्टमय गोधुमा अष्टमद्रा अष्टमय बृंगवष्टमय नमस्तमय जामा अस्माजमय वर्तकाजमय गरिष्ठमय प्रदाष्टमय सकदाष्टमय वनस्पतिष्टमय हिरण्यजमय अष्टमय सेंजमय द्रवस्यमय ध्यामजमय लोहन्यमय अष्टमतींजमय वृक्षमतींजमय ग्राम्याष्टमय आरण्याष्टमय ज्ञानमतंजमय विद्यष्टमय भूतंजमय भूतंजमय भजमय भजमय कर्मजमय विद्यष्टमय अर्धष्टमय मत्समय दिष्टमय गतष्टमय ओम अग्निष्टमय इंद्रष्टमय धमष्टमय इंद्रष्टमय वदाजमय इंद्रष्टमय धरस्पतिजमय इंद्रष्टमय भूषाजमय इंद्रष्टमय बृहस्पतिष्टमय इंद्रष्टमय मित्रष्टमय इंद्रष्टमय वरुणष्टमय इंद्रष्टमय त्वष्टाजमय इंद्रष्टमय धाताजमय इंद्रष्टमय विष्णुष्टमय इंद्रष्टमय विष्णुजमय इंद्रष्टमय वर्गष्टमय इंद्रष्टमय विश्वेजमय देवा इंद्रष्टमय पृथ्वीजमय इंद्रष्टमय इंद्रक्षण इंद्रष्टमय देवष्टमय इंद्रष्टमय मूर्धाजमय इंद्रष्टमय प्रजापतिष्टमय इंद्रष्टमय आगुंष्टमय ओम नम नमस्ते अर्द्रमण्यवदोदेवाय नमः नमस्ते
न्यासयस्ताम्र अर्णवतभृतमङ्गलैः च माकृतनाभिधो दक्षिणता सहस्रजवै जागमहेनमेन्दव्यवत्रपनैलग्रवलय तावतेन गोपा अदृशन्नदृहायावतेन विश्वाभूतानिष्टाप्रियात्र नमोस्तनिग्रहणसाधनाक्षामित्यथोयस्कदत्वान् हन्तैभ्यः प्रपञ्चधर्मसंभयाणार्थं यज्ञाम्याश्चदेहस्तजवपनाता भगवपापदत्यहरतमधात्राङ्गिले विशेषजलियामुखजवनसुनां भूमिजनकवर्जनशल्यामानवागमदानकमस्किन्मावृत्स्यनयादे विश्वेश्वराज महादेवाय महादेवाय नमः मोहनन्य महावेद्यान्येभ्यो हरगे जयभ्य पजो नामधेय नमः सस्मिराजधेमदेवते नामधेय नमः भजाव्यादनामधेय नमः हरगे जय नमः नमः सुताय हद्यावनमते नमः रोहितदेवज्ञानमते नमः मात्रजक्षणमते नमः भवन्देवस्कदाय नमते नमः मुच्चरोजाय देवते नमते नमः कृष्णविताय नमः सहमानाय यादनामते नमः कुमाय जगने देनामते नमः शंकरे नमस्कारामते नमः विजयदेवरंजयस्ताय नमते नमः द्रव्यप्रजरायारण्यामते अंतर्गाभ्यो दिगागम तद्भ्यष्टामते नमः मध्यानकुंजरविंदरमते नमः विष्णुहरदायंतरमते नमः विष्णुदेवनमभ्यो च नमः आयुच्छद्भ्यो त्रिभ्यो च नमः नमस्कृभ्यो नमः नमः जागृतिष्ठद्भूताभ्यो च नमः अश्वेभ्यो भवद्भ्यो च नमः नमः यातनेभ्यो विधिन्देभ्यो च नमः नमः त्रिमतेभ्यो च नमः नमः प्रातेभ्यो प्रातपतिभ्यो च नमः नमः गणपतिभ्यो च नमः नमः रूपेभ्यो च नमः जागृतिभ्यो च नमः रतिभ्यो च रतिभ्यो च भेदनाभ्यो च नमः सक्षद्भ्योर्दकार्भ्यो च कुलाभ्यो कर्मारेभ्यो च नमः नमः ज्येष्ठेभ्यो न जातेभ्यो च नमः मकरभ्यो च नमः नमामेघ्याय जपतित्याय रमे धीर्याय जपत्याय नमवात्याय रेश्मे नमस्तमयाय जवास्तवाय नमस्तमाय रुद्राय नमस्ताम्राय जरणय शंगाय जपतिते नमकराय भीमाय नमो ग्रेवदाय गुरेवदाय नमो हन्द्राय हनिय नमो वृक्षाय शंभवे चमयो भवे जन्म शंकराय मेस्कराय रुद्राय तीर्थ्याय नमोलिया क्या जावरण्याय गुरुवज्ञान नमो गुरुराज नमो वर्धनमस्ते नमो काट्याय कखवरेष्ठाय नमो हरदल्याय नमो यशप्याय नमो पाकुन्दव्याय रसस्याय नमः शुष्काय हर्त्याय नमो लोप्याय जलप्याय नमो उर्व्याय शोर्म्याय नमः पर्ण्याय नमः नमः गुरुमानाय जभिज्ञाय नमः अक्षते जप्रक्षते नमः कर्गेभ्यो देवानां गोतेभ्यो नमः क्षीणकेभ्यो नमः विनोदकेभ्यो नमः नृतेभ्यो निर्लोदयजामृतान बेजामृतो नमः भैरम रोम एषाङ्गञ्जनामते याते रुद्रजवादनो स्वाहा बेजते भारतस्य बेजते ज्ञानं जपते जमाकुर्तने जपते कुर्तने प्रभरामे हेमतं विधानशमसत्पदे चतुष्पदे पुष्टङ्ग्रामे स्मरणाद्रमृडानोर्द्रतमृतकृते यद्वीराय नमताय देवते छिञ्जोष्टमण्डागते पिता तस्क्यामतवर्तप्रणीतो मानवः अन्तर्भगमानक्षन्तपदमानोक्षितो मानस्तोगद्रे मानवजमानकोशमानस्मैर्या वीराय नमरुद्रभामितो धीरवचनमतामधीमदयानाते गौजमतवर्जक्य यद्वीराय मनस्पदे स्तरक्षाजनोति ब्रोक्षतन्मयच्छुरास्तुहिसङ्गर्तवानमृगन्नाभिवाहत्नमगन्मराज रुद्रे परेणारुद्रस्य हेदनोक्तिप्रतिभस्य धर्मर्घायो अवस्थिरामगोभ्यस्तनमेधोत्तगादनयामृगमेडुष्मजपतमजवनसमनाभ्यापरमेवर्चायुधनजागृतमसानाजरमणागं सहस्राणि सहस्राणि स्पृहत्यनवे एम दक्षिण भवाधे नीलगिरिवाशतकण्ठा आद्रवाधागे मातुरानीलगिरिवाशतकण्ठा देवमृत्रापशताय प्रक्षणस्मिना नीलगिरिवालयताय भूतानमधिपतिपतिगातकवर्धनाय निर्निषुध्यन्द्वाद्रेवतजनानि विधाम्बदक्षलब्धायुतीर्थानि ये तावन्तश्च भुजागं सुझोर्द्रावतस्तरेते जागं तन्त्रयोजनेमधन्वानमसेन मोर्द्रेभ्यो ये पृथिव्यां ये एम दर्शयेत् व्यजमन्नवादो वर्षव्यस्तेभ्यो दशपराजये रथदक्षिणदशप्रतिचेत् नमस्ते नाम रजन्तदेन निष्मस्तन द्वेष्टं भोजं भेदामि त्र्यम्बकं जामेतकं नमष्टवर्धनं रुवारकं द्रविष्पं भाषावर्त्यो वर्त्यानिसेवायतर्वानवेजामहे रुद्राय नमोऽस्तु
ओम अगम सुष्टमय रश्मष्टमेत अभ्यष्टमय धिवतिष्टम भागम सुष्टमेन्द्र यामष्टमेन्द्र वाजवष्टमय मैत्रा प्रणष्टमास्मनष्टम प्रस्थानष्टम चक्रष्टम बन्धेजमाग्रहीणष्टम विष्णुदेवष्टम ध्रुवष्टमय वैश्वानरष्टमत ग्रहष्टमत ग्राह्याष्टमेन्द्र अग्निष्टम विष्णुदेवष्टमूर्तपतयाष्टम हेन्द्रष्टमत्यष्टमदारस्वतष्टम बहुष्णष्टमय पात्नीवतष्टमय हार्योजनष्टमय ध्वष्टमय बृहष्टमय वेदष्टमय धिष्णय अष्टमय सूचष्टमय जलष्टमय ग्रामानष्टमय स्वरष्टम परमाष्टमय धीजवने जमद्रोणकलहजमाजव्यानजम्बोधभृतमाधवनीयस्माज्ञर्थञ्जमय वर्ताञ्जमय गृहाष्टमय जुतष्टमय प्रणष्टमय स्वगाकारस्माज्ञष्टमय धर्मष्टमय अर्थष्टमय सूर्यष्टमय प्राणष्टमय स्वमेधष्टमय पृथिवी जमेदिष्टमय दिदिष्टमय द्यौष्टमय सत्वरे रङ्गलज्योतिषष्टमय ज्ञानकल्पन्ता मृत्यमय सामचमय स्तोमष्टमय युजुष्टमय जीक्षाचमय तपष्टमय अर्थष्टमय वर्तञ्जमय होरात्रियो बृहद्रथन्तरय ज्ञानकल्पेतं गर्भाष्टमय ఇగో नवमवाराभिषेचनान्तरे दशम एकादश सम्पूर्ण रुद्रवारावेशनं करिष्यामः भूर्भुवः स्वः पूर्वनिर्माणं विस्मृत्य लेबरा गो अडिगोरा दशस्य अंतलेना दशंता सद्यो जातं प्रपद्य विष्णुर्विष्णुर्विष्णुर्विष्णुः सद्यो जातं प्रपद्यामि इत्यावाहनं नर्पयामि सद्यो जाताय नमः नर्पयामि भवे भवेनाति भवेर्घ्यं नर्पयामि बोधभवाय नमः आचमनीं समर्पयामि स्नानम् ओं नमो भगवते रुद्राय ओं नमस्ते रुद्रमन्यौतोतेश्वराय नमः नमस्ते अस्तु धन्ये भावभ्यां मते यादेषु श्रोतमाय भगवते स्वाद्रव्याय यदोदयानोर्दुर्याय यादेर्दृशिवादनोर्गौरववाज्नितयानस्तनवाजन्मयागिरिशन्दाभिजाकशीः यां शृङ्गिरिशन्दहस्ते विवर्षस्य स्वाङ्गिरतर्ताङ्कुर्वन्ति पुरुषोषिगिनोसत्सविरचदं चेतानस्रमिजगदक्षुणोनाव्यक्ताप्रमोदगिविषुको अहि सर्वाण्यम्यं सर्वाशयाधान्यः सव्यस्ताम्रोर्मतुबुद्धस्वङ्गलः ये च महामुद्रादीक्षुश्रुताशास्त्रवेशागमेणमया सव्यवर्पन्नीलग्रीवविलोकतः उतैनं गोपादर्शन्नदृशन्नदाहार्य उतैनं विश्वाभूतानि सर्वश्रोण्यात्मवास्त्रवाय सहस्रमाशायतो यस्सत्तानवदेव्यर्महाप्रभुरात्निवत्यां आभरस्यगति याते समस्ते भूते धनहोदय अस्मानुषदस्मै प्रतिधन्महिरस्मानुक्तोषुदाथो युषस्वारे नमस्ते स्वामी विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय पुराणकाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः नमो धन्यवाद नान्यदिशान्तिपते नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां नमः तस्मै राजविषयव्याज्ञानं नमः हरिकेशाय विघ्नपष्टानां नमः जगतां तेन नमो वृन्दाय तनेक्षातं तेन सूराय हन्यानं तेन नमो कालं तेन मध्यमाने क्षान्तं नक्षत्राम सूर्य पूर्णाभ्यस्त्रोमतेभ्यश्च वनमनमगुत्सेभ्यः सूर्यभ्यश्च वनमनोव्रातेभ्यः राधपतिभ्यश्च वनमगणेभ्यः गणपतिभ्यश्च विरूपेभ्यः स्वरूपेभ्यश्च वनमहद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वनमनोवर्तिभ्यः हृदयेभ्यश्च वनमनोहृदयेभ्यः हृदयेभ्यश्च वनमसेनाभ्यः सेनाभ्यश्च वनमस्तुभ्यश्च वनमस्तक्षुभ्यः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वनकनिष्ठेभ्यः निषादेभ्यश्च वनमशुद्धभ्यश्च वनमश्रुभ्यश्च वनमश्रुभ्यश्च
रुद्राय नमः शर्वाय वरदाय नमः नीलकंठाय चंडाय उपकरणे च व्याप्तकेशाय नमः सहस्राक्षाय तन्मने नमः गिरिसाय विष्टाय नमः विष्णाय नमः नमः रस्वाय वामनाय नमः वृताय वर्षेय नमः वृताय संप्रतनाय नमः क्रियाय वृतमाय नमः आजवेचाय नमः क्रियाय उर्मयाय च वसन्याय नमः स्रोतस्य दीप्याय नमः ज्येष्ठाय कनिष्ठाय पूर्वजाय च प्रजाय नमः द्विजाय कल्पाय नमः जगन्याय उद्याय सोभ्याय वर्धर्याय नमः याम्याय क्षेम्याय उर्वराय कल्याण श्लोके वदाय नमः वन्याय क्षाय श्रवाय स्फुटस्रवाय नमः शयनाय च दुर्वाय सोराय च वन्दे नमः उर्मणे च रोदने नमः विल्मणे च कल्याण सुराय सुदाय नमः दुन्दुभ्याय च हनदाय दृष्णाय सुदाय नमः दोताय प्रदाय नमः हंगिने च देवते नमस्ते कृष्णाय च युधिने नमः स्वायधाय सदानमः श्रुत्याय वत्याय नमः काटे निप्याय हृदयाय रत्याय नमः नाद्याय नमः कुप्याय च वत्याय नमः वर्षाय च वर्षाय नमः ज्ञाय विद्युत्याय नमः विद्राय च तप्याय नमः मात्याय रेशम्याय नमः वास्तव्याय वस्वाय च हर हर नमः सोमाय रुद्राय नमः ताम्राय रुणाय नमः शंगाय वरदाय नमः ग्राय भीमाय नमः ग्रेवदाय दुर्वदाय नमः अंतर्जानीय नमः वर्षेभ्यः हर्गेभ्यः नमः ताराय नमः शंभवे नमः अभय नमः शंकराय नमः स्कराय नमः शिवाय रुद्राय प्रवाह्याय नमः यज्ञाय प्रवृत्ताय नमः क्षीराय क्षयनाय वर्धने बलस्थाय नमः गोष्ठाय क्षयाय नमः कल्प्याय गेशाय नमः कात्याय नमः हृष्टाय नमः हृदयाय नमः ईश्वराय नमः पादोदयाय रस्याय नमः सुष्टाय जप्त्याय नमः रोप्याय रप्याय नमः ऊर्जाय दुर्गाय नमः परण्याय परनद्याय नमः पुरुषमाणाय जापिन्द्राय नमः आख्याय प्रकृत्याय नमः कृगेभ्यः देवानां हृदयेभ्यः नमः क्षत्रियेभ्यः नमः जनमुखेभ्यः नमः हृदयेभ्यः नमः रावेन्द्रस्तुतेदर्दन्यलोदाय शामुराणाय शामुरामाय मानवाय रंगनामदय दर्दपादनं शिवास्वादय तयनं देवते मागुण्डप्राय तोस्य वर्तने क्षयद्राय प्रभुराम हेमतिमेघानक्षमसुद्धपते जोष्ठसंप्रश्नकामय स्मरणातर्मणान् प्रवत्नमय स्कुलक्षयद्राय नैचन्य स्मराय दातास्यामलपतुलेतो मानवहान्तमतमानव रूपमानुक्षन्तमतमानुक्षन्तमानवदीपितरमतमात्रं प्रियमनसन्वर्धरिमानस्वगेतनीयमानायुष्मानो स्वैरावेरान् मानवर्धर्मां तवदीरविष्णुन्दनमदागमदे आरात्य गोग्नोद्पुरग्नेक्षयद्रत्मनोस्मतरक्षाज्ञदेवृ हस्तो श्रुतं गत्सदेवान् मृगणमेमन्तमकुरं मृडाचरित्रर्धरसमानन्यन्ते स्मरणवन्दनापन्नोदशयतमपरिचयमद्विष्णुभैरस्वराजनयवलया पूर्वक्षायतन्यदायक्तिमतानायकरणं सुवयास्ते दत्सुरमदन्योस्मन्निबन्धाशासनदबाहुस्तरदयराजमिजनभोपराजनमकरुदासनन्दर्शनमाचन्मेन्द्रक्षय अवधि नीलगिरिभाषितकण्ठा आशीर्वादक्षमारा नीलगिरिभाषितकण्ठा जनानो यपदाम्बरक्षायल वृदाय विधाय तीर्थान प्रदन्तरुगावन्तर्गणयतावन्तस्य भूयमदस्तिशोर्द्राविदस्रदयमदस्रजनयधर्मानन्दे अस्मिन् वाचनमे इन्द्रक्षयभवादि नीलगिरिभाषितकण्ठा आशीर्वादक्षमारा नीलगिरिभाषितकण्ठा नीलगिरिभाषितकण्ठा भूतानपदुदेवस्रनाय विद्यन्मात्रैर्बुधजनानि पदामर्षय मृत्युर्मे पाहि सदाशिव वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि Srastrameshtotamaya Dvadastamaya Shorastamaya Vagumsastamaya Vagumsastamaya Shtavagumsastamaya Dvatragumsastamaya Shatragumsastamaya Shatpagumsastamaya Shatpagumsastamaya